बेरा आज कोनी। हाय। हाथां में चीस मारै सै। हाय। हाय, हाय करण लाग री, इसने छोड़ दे ना। हाँ। दे री मुंह में। के करेगी पी के? मरेगी के? ए बेटी, थोड़ा सांस आ जाएगा मन्ने। मैं न्यू कहूँ बुढ़िया, सांस लेने की के जरूरत है? तू मर क्यों ना जाती? मेरा भी पीछा छुटा है। ना बेटी, इसी भूंडी भी मत ना बोलै। मैं के ठा री सूं थारा? के मैं थारे तै 10-20 का जोटा ही दूंगी। अच्छा, कित दाब रही है वे 10-20? ए बेटी। आज ताईं देखे तो कोन्या मन्ने। 2-2.5 हजार तो पेंशन मिले सै। हाँ, 2-2.5 हजार तने पेंशन मिले सै, हैं, 10 हजार तेरे पर लगा द्यां। हाँ, कदे तेरे छाती में दर्द रहे है, कदे तेरे गोड्डा में दर्द रहे है, अपने खर्चे गिण ले। 2.5 हजार गिणवाण लाग रही है मेरे आगे। बेटी, सरकारी में तो दवाई ल्याऊं सूं, कदे प्राइवेट में कह दियो तो थम ले आओ तो ठीक सै, ना ल्याओ। देख क्यूकर करण लाग रही है, जणू तो जी लिकड़ गया, मरगी बेचारी। अर तू न्यू बता, यो किसका मांग के ल्याई है, हैं? बेरा ना, वो बालक बैठे थे, उन्हां का ले लिया, अर मेरा थोड़ा हा बेटा पी लिया करूँ। माँ, भाभी, के करण लग रहे हो? सिर फोड़े तेरी माँ मेरा, तू भी फोड़ ले। भाभी, कॉलेज में जाऊंगी, रोटी बना देते मेरे ते। ए, उरा आके बतला मेरे तै स्यामी, तेरा थोबड़ा दिखा मने। काढ री बटेर जिसी आंख्यां ने। के कह है? रोटी बना दे। हाँ, मैं गुलगुले बनाऊंगी, फिर जीम के तू कॉलेज में जाइए। के करेगी कॉलेज में जाके? कोई जरूरत ना है जान की। घर ना रह्या कर, घर का काम करया कर। भाभी, एग्जाम आने लग रहे हैं। ए, फूक दे एग्जाम का, आग लगा दे। जब मैंने कह दी ना जाना, तेरे समझ में ना आती के? ए बुढ़िया, हाँ। सुणे के सै, इसने कह दे, ना रपटा धरूंगी। बेटी, दो रोटी बना के तू खा ले, जा। रोटियां की ना कहनी, न्यू कह दे, सो कॉलेज में ना गड्डे या। हाय, ये चली जान दे, पेपर होंगे ही वे। के करेगी पेपर दे के, लेक्चरर लागेगी के? हाय बेटी, ये किसे घर जावेगी, न्यू कहा करे, हाँ, पढ़ाई काम आया करे। अच्छा, फिर मैं भी चली जाऊं सूं बैग टांग के, हैं? मैं इस ढूंढ में क्यों रहूं? ना बेटी, तन्ने के मैं नाटू सूं, तू भी चली जा। अरे बेटा, पढ़ लिख के ना नौकरी लाग जा। सरकार ना बतेरी नौकरी लाग जा। हैं, सांस चढ़ रहा सै, पर हाँ, ताना जरूर देवेगी। ए, कित्ते पढ़ लूं मैं, सारी रकम तो तेरे पर फूक द्यां, हाँ, और फिर भी तू ना ठीक होती। मर जा ने तू, रांद कटे तेरी। ना, बहू, न्यू क्यूकर बोलै सै बेटा तू? आखिर में तेरी सासू सूं मैं, और बीमारी के किसे की बस की सै बेटा? देख क्यूकर हो रही सै बुड्ढी, हैं? गोली मार दी मन्ने तो तेरे, मरगी तू, धरती में चलगी। भाभी, थोड़ी ढंग तै बोल्या कर, माँ है वा, तेरे तै बड़ी। तेरी माँ होगी, मेरी ना लागदी किमे भी, और मैं तो न्यू ही बोलूंगी। और क्यूकर ढंग तै बोलूं? अच्छा खाण ने मिलण लाग रहा, अच्छे रह रहे ठाट तै घर में। ठीक है बेटी, कोई बात कोनी, तू मत ना बोल, या फिर के बोल दे। ए बुड्ढी, मने बेरा सै, इब तो मेरे आगे न्यू कह दे, बेटी तू चुप रह, अर जुकर भीतर जागी। ए बेटी, मैं जाऊं सूं, लड़ूं सूं, बीच में आइए तू, टांग अड़ाइए। अर या देख छिपकली सी आई। माँ, कॉलेज में जाऊँ, मैं बाहर हूँ, ठीक सै। देख के बेशरम सै, कित्ते ना जाना कॉलेज में, भीतर हो ले। ले भाड़ा ले जा बेटा। कोनी देणा भाड़ा, जद मैंने नाट दी थारे तै। ए, भीतर जाके काम कर ले, सुणगी? अरे लत्ते समेट लिए पहले, और झाड़ू पोछा कर लिए। और तू क्यों बैठी सै? काम के लाग जा। हे बाबा। वे कासण पड़े डोबरे, वे मांज ले खड़ी होकर ने। नहीं, कौन मांजे? ए, मांजूंगी। हाँ तो खड़ी हो ले फिर, पीले चावल दूंगी जब खड़ी होवेगी। हाय। खड़ी हो ले, आए आए मत ना करे। अरे इब कहियो मांग के लइए तू किसे का, तन्ने मैं प्याऊंगी होक्के, तन्ने मैं करवाऊंगी नशे पते। खड़ी हो ले बुड्ढी, उठ नहीं री, सरक ले ना। देख फिर ढोंग कर, बुड्ढी खड़ी हो, खड़ी हो। ए माँ, मांजू सूं। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। मांजू सूं नहीं, खड़ी होकर मांज ले। उठ ले। अरे वो बेटी गई, लिकड़ जा। खून पी लिया दोनों ने मेरा तो। किसी निरभाग बहू आएगी, मेरे को तो कहा तो कहा, मेरी बेटी ने भी कहन लाग रही सै। हाँ ए काकी, तू धोन लाग रही बर्तन, वा डिम्पल कित सै? हाँ बेटी, उसकी आसंग हो रही, वा लेट रही सै। अम्बे, ईब तो वा इतने जोर जोर के रुक्के मारन लाग रही थी। तन्ने कित तै सुणगी? अम्बे, मैं बाहर ना खड़ी थी, मैं देखण लाग रही थी सारा रोला। ए बेटी, म्हारी बहू की तो बात इसी सै। कोई नहीं काकी, ले मैं धोऊंगी बर्तन, तू जाकर आराम कर ले। ए बेटी, हाँ, ए महारानी, के बात है? थारे घर में काम खत्म हो गया के? लागी उरे बर्तन मांजण नै। अर मन्नै न्यू बता, तन्नै इतना ही चाव सै काम करण का, तो घरां में बात कर दूं, दो चार घरां में, दो आने भी आ जाएंगे, थारा काम चल जाएगा। आई बड़ी काकी, तू खड़ी हो ले, मैं धो दूंगी, तेरे मुंह पर मारूंगी, दोबारा आगी सै तो। ए बेटी, इसने के गाल बकदी, न्यू मैं कह रही थी काकी, ल्या मैं धो दूंगी बर्तन। कोई बात कोनी बेटा। कोई बात क्यों कोनी बुढ़ी? तू पड़ोसियां नै बुलावै, मेरी चुगली चाटे करै तू उनके गेल, अर फेर आंसू ढलकावै अक मैं तो बहुत दुखी सूं। तू घाट ना है। ए काकी पहले बीमार रह जावै है, तू खुद कर लेती काम यो। हाँ, मैं नौकरानी सूं इसकी, खुद कर लेती काम है। तेरा सासू कोन्या ना, जद बोलै चपर चपर है। मैं तेरा सासू है ना, तेरा बेरा पाट जाए, किसी चंडालनी सै या। ना बेटी, तू मत ना कह, कोई बात कोनी बेटा, तू तेरे घर नै जा। हाँ, जा अपने घर नै जा, अर फेर ना आ जाइए उरे। मैं तो अच्छी ए कहण आई थी, ना समझो तो ना समझो। ए जा तू अच्छी आली, अपना घर देख ले ना। आदमी तो किते कूणा पड़्या होगा, तू बणागी बाट देख, ए डट जा तू। हाँ, बोल। ए तू मन्नै ए कह ले, पड़ोसियां नै पता कस दे। क्यों? पड़ोसी तेरे रिश्तेदार सैं, तन्नै खाण नै दे के जावै सैं? नहीं बेटा। इतनी मेर लेण लाग रही। अब तू ए बुला सै, मन्नै बेरा है टाडैगी। आराम तै कहूँ बुढ़ी, कासण मांज ले, पर ना, फफड़े दिखावैगी, चिल्लावैगी और फेर जाके रोवैगी बैठ के नै। ना बेटी। कौन मर गया इबे? ए मेरे कर्म बेटी, सैं। ना बेटी, काम कर ले ना। हाँ, मांज लिए बेटा। अर के मैं रह गया, छोरी आके धो देवेगी। तू सो जा बेटा। कित जा रही है वा महारानी? ना, कॉलेज में तो आवेगी। अच्छा, मेरे तो ऊपर होगा, कॉलेज में चली गई। हाँ। और तन्नै भेज भी दी। आण दे उसनै, आज उसकी चोटली पाड़ूंगी। और ये कासण धो ले, छोरी की बाट मत ना देखै। ना बेटी, मेरे हाथां में दर्द सै, मेरे तै ना मांजै। तेरा मुंह ना दुखता जब तू टिक्कड़ गिटै, जब तो ना कहती, अक बेटी मेरी जाड़ दुखै, मन्नै ना खाणा। कोई ना, आज तो मेरा बेटा नै फोन दूं मैं। कित कहवैगी तेरा बेटा नै? अर फोन आ भी गया ना उसका, तो भूल जा तेरी बात कराऊंगी। आएगी समझ में? और सुन ले बूढ़ी, जा आराम तै रहणा चाहवै ना, उसका आगे मुंह भी मत खोल दिए। हाँ, ना तन्नै बेरा सै। ना। इबे तो मुंह तै बोलूं, काम करवाऊं, फेर वो लठ धरा नै कूण में। हाँ। वो भी टेक दूंगी। ना। हाँ, ना तो धो ले फेर। ए। धो लूंगी बेटी। गेट बंद रखा कर, कोई भी बड़ जा घर में। अरे, आए डाकण, आए मार गई और भी। माँ, ए माँ। हाँ बेटा। राम राम माँ। बेटा, आ गया तू? और माँ। अच्छा। छुट्टी मिल गई 5-7 दिन की। हाँ। माँ ले इतना चाल आवां घर नै। अच्छा बेटा। और माँ ठीक सै? हाँ, ठीक सूं बेटा। माँ, तू या के बुहारी क्यों काढै थी तू? फिर क्या हो गया, अपणा घर का काम सै, बहू भी काम करण लाग रही है बेटा। अर सुण, बहू तो कती मन्नै न्यू हाथां पर राखै सै, कोई काम नहीं करण देती। अर मैं उसके नाटते नाटते फिर भी मेरा जी करी जा काम करण नै। ना माँ, या उम्र तेरी काम करण की रह रही सै, आराम तै बैठा कर, तेरी टिकट कराऊंगा, स्नान करके आइए, मेला फिर रहा महाकुंभ का बहुत बड़ा। अरे तू आड़े ये बुहारी, अरे माँ तेरा किमें चेहरा भी उदास सा लाग्गै मन्नै, के बात सै? ना बेटा, बस ऊँ ए होगी मैं। अर सुण, बहू मन्नै बड़ी प्रेम तै राखै है, दोनों टेम तो मेरे पैर दबावैगी, नहवावैगी, सर चोटी, अर बेटा गरम गरम खाणा देवैगी। माँ तेरा नहीं करेगी तो और किसका करेगी? हाँ बेटा। बाकी माँ मन्नै किमें तेरी हालत ठीक ना लागती, बीमार सै के तू? ना, बस थोड़ा हाँ बुखार सा चढ़ गया था, अर मैं दाऊं ठीक माँ सूं। बुखार पर दवाई कोनी ली तू? बेटा, दवाई मैं ठीक सूं दाऊं। ना माँ, न्यू क्यूकर ठीक सै? बता, तेरा तो किमें इसा ए के हो गया माँ, कती तू तो न्यू मुरझा सी रही है। अरे दवाई ल्याओ क्यों कोन्या? उसती रपिये देके जा रहा मैं, अरे इतने ही तो तेरे ते देके जाऊं माँ। बेटा। गेल ले जा, उसनै दवाई लेके आ डॉक्टर के। बेटा, ग्लूकोज भी चढ़वाया, टिक्के भी लगवाए, अर बेटा खूब मालिश, अर मेरी खूब सुथरी खुशामद कर रही सै बेटा, वाह वाह करवा राखी सै गाम में, खूब बढ़िया इज्जत कर रही सै बेटा मेरी। अच्छा। हाँ। नहीं, ठीक सै तो माँ, आजा, तू बैठी तो ना, हाँ। और चाय बनवावांगे, फिर दोनों माँ बेटा खूब बतलावांगे। हाँ, न्यू कर, भीतर जा। हाँ। हाँ, अरे, जा, जा, ठीक जा। सै माँ। हाँ। आ, छोड़ दे बुहारी बुरी नै, हाँ। बैठ जा, तेरे हाँ, हाँ, आऊँ सूं बेटा। बेटा, जै तेरे आगे बता दूं, तो घर में राड़ माच जावेगी, फिर इसा काम करूँ कोनी, बस या घर नै उजाड़ दूं। ना, कोनी बताऊं। ठीक सै। आजकल तो ऑनलाइन सब के मिला है। के मिला है ऑनलाइन? आगे के आप? और? फिर फोन भी ना करया? फोन के करना हो था, छुट्टी थी 5-4 दिन की, पर मैं मखा कई दिन हो गए, ले चाल आवां घर। और सुना के, तू सारा दिन फोन में के देखी जा है? कुछ ना, न्यू ए किमे ना देखूं थी। माँ सुत्ती है और मैं सोची टाइम पास ना हो रहा तो फोन ए देख लियो। माँ सुत्ती क्यों है? माँ तो झाड़ू काढण लाग रही थी बाहर, माँ ए जद। ओहो, फेर लाग गई काम में। बेरा ने माँ भी निचलाई ना टिकती। ईब कही थी, माँ दवाई लेकर आराम कर ले, फिर भी एक ए बहम सै, बेटी काम करण दे, मेरे गोड्डे चाले जांगे। थमे समझा के जाइयो ईब के माँ ने। मन्ने तो कही सै। हाँ। किमे मन्ने ईब के तो माँ का चेहरा भी घणा उदास सा लगे, के बात सै? ओहो, मैं तो फोन पे बताना ही भूल गई। माँ का बुखार ना उतरे था, और फिर मैं डॉक्टर के भी लेगी, उसके भी आराम ना है, फिर दूसरा डॉक्टर के ले जानी पड़ी, ग्लूकोज चढ़वाई, जब जाके आराम होया सै। हाँ, या तो मेरे ती माँ बतावे थी। हाँ। तेरी तो बड़ाई भी करे थी। अरे, बोली एक बहू तो बेटा जमा आंख्यां बिठा के राखे सै। मैं कहा, माँ तेरा नहीं करेगी तो और किसका करेगी? और सै कौन म्हारे? या तो सही। माँ बाप जो सही तो वाए है जो भी है। सही कहो थम, मन्ने तो कदे माँ बाप देखे ना, ना उनका प्यार मिला। ये मेरी तो या है माँ सै, इसकी सेवा करूंगी मैं तो। अरे भागवान, बात न्यू सै, मेरा बाप कति छोटा है ना, गोदिया में छोड़ के मर गया था मन्ने। मेरी माँ ने किन दुख दर्द तै पाला हूँ, वो के वो परमात्मा जाने, के मेरी माँ ही जाने सै। अर उसने पढ़ा दिया, लिखा दिया, सरकारी नौकरी लुवा दिया। अर देख, इसा ब्याह करया तू, उधर रुक्का पाट्या था गाम में, इसा ब्याह करया था मेरा, वीडियो में दिखता नहीं होगा तने। हाँ, हाँ, ये के बताने की बात सै। देख स्याणी, इस बात का ध्यान राखिए, मेरी माँ ने कदे थोड़ी ही भी चीज की तंगी नहीं हो जा। एक मुंह तै काढ़े तो चार लेके दिए, रोटी मांगे हलवा बना के दिए, छोटी ही भी कमी नहीं हो जा। तो आप चिंता ना करो, और मेरे पे यकीन कोनी के थमने, मैं दाऊं ध्यान तो रहूंगी और माँ का भी ध्यान रखूंगी, हाँ। सेवा पानी करूंगी, बस कदे शिकायत ना मिले। गुणां की भरी पड़ी सै तू। हाँ, हैं? ठीक सै, इब थम आए हो, थक रहे होगे, हाथ मुंह धो ल्यो, मैं पहले तो चाय बना दूँ हूँ, फिर तू न्यू कर, एक बार चाय बना दे। अरे वो दीपक के कई फोन आ लिए, बोले, भाई आओ, एक बार जरूर मिल के आइए। एक बार दीपक और कन जा आऊँ, अरे फिर आके पीवां चाय पानी। चले जाइयो ने, उसके ने वे रोने पावेंगे। अरे कुछ कोन्या, भाई सै वो, घर में मैं बाहर रहूँ हूँ, कोई चीज की जरूरत हो, वो ही तो सारा करे। और तने बेरा है, खेती बाड़ी, मन्ने तो न्यू ही ना बेरा हो के सै, सारा पे ठेका ने देना है, माल ने देना, सब दीपक ही संभाले राखे सै। ठीक सै, जा आओ थम, के मानो। हाँ, जा आ, अर न्यू करिए आज बढ़िया खीर बना लिए, अर आराम ते पहला माँ ने देवांगे, हाँ, खावांगे फिर, हैं? ठीक सै। मैं जा आऊँ एक बार। सही है, यो भी लिपाई हो जाएगा तो उन्हें डांगरां का रही जाएगा और बैठक सी हो जाएगी एक। अरे दीपक। अरे राम राम भाई। अरे क्या हाल है? और ठीक सै? ठीक हूँ भाई। अरे तो मैं तेरे धोरै मैं घर ना गया, हुक्का हुक्का पी आऊंगा, और तू आड़े घेर मार रहा सै। इसका मखा लिपाई करवा द्यां। हाँ ले ठीक सै, बनवा तो लिया था यो। अपने लिपाई लुपाई हो जाएगी ठीक सै, उठण बैठण ना, फिर आड़े बैठ के हुक्का पिया करें, क्यों घर नहीं बैठांगे फिर। और बता घर ना ताई, ठीक है? भाई और सारे ठीक ठाक, अपनी बता के काम धंधा छेड़ रहा है? मैं तो किम्मे कोन छेड़ा, तन बेरा भाई पुरानी ड्यूटी। अच्छा, 9 to 5 वाली। सवेरे जाओ, शाम ना आ जाओ। भाई ठीक सै, थानू तो हर ड्यूटी करके घर के घर में रह लो हो, हमने इतनी दूर करनी पड़े ड्यूटी हुआ है। या है बात सै भाई, मैं भी सोचा रहूँ, भाई कई कई दिन में मिला है। भाई, इब तो इसा हो रहा है, पहला बालकपण खेल लिया करते, जोहड़ में नहर में नहाया करते। अरे थम तो म्हारे तै घणे छोटे थे। ये भाई वो टेम कोन्या, घर परिवार की जिम्मेदारी में से बंध गए, भाइयां तै मिलण का टेम कोन्या। और बता, सब राजी खुशी? सब किमें हो गया भाई, सब तो राजी खुशी है। हाँ। मैं भी सोचूं था, मैं एक बार तेरे कानी आके आऊँ। हाँ जरूर भाई, चल बैठा है घर ना, आजा। ना घर ना कोनी, बात आएगा तो बता दूँ। देख भाई, तू तो सोचिए ना, अक मैं तने किमें सिखाऊं हूँ। ना ना दीपक, किसी बावली बात करे भाई, के बात सै? बात भाई इसी है, तेरे लिए बोड़िया गई थी थारे कानी एक बार। अच्छा। ठीक है, तो मेरे लिए ताई लाग रही थी कासण मांजण, तो भाई बूझी के बात होगी, तो ताई ने कह दी कि भाई बहू की तबीयत थोड़ी खराब है, तो उसने मांजण लागी, वा कहण लागी कि भाई ला मैं मांज दूँ। हाँ। भाभी आके ना उसका गल में घल गई, बोला तेरे घर ना काम कोनी के, किसे घर ना नौकरी लगवा दूँ तने। साचली बात बताऊं भाई, मेरी भाभी कर रही है टॉर्चर ताई ने। अच्छा। अरे यार भाई, कई बार कह ली मेरे बालकां ने तो, मैं ही कोनी कहंदा। मैं खामखा भाई नू ना सोच ले, घर की एक दो लगाव है। भाई, मैं घर नै आया, मेरी माँ उस टाइम भी बाहर काढे थी। मेरी माँ ने तो कोई सी बात बताई कोन्या। बाकी भाई हालत तो मन्ने भी किमे खराब ही लागी। और तेरे लिए भाभी बूझूं था, वा तो नू बोली इसी कोई बात कोन्या। भाई ताई तो नू कोनी बतांदी, अक खामखा देख एक आधा थप्पड़ मार दे कदे बहू के, इज्जत का भी डर लाग गया है। और भाभी नू क्यों कहेगी भाई, अक मैं काम करवाऊँ हूँ। तो एक काम कर ले ना तो, इब नू कह के आया होगा, मेरे कान जा रहा हूँ। हाँ। तो तै उन नू लागा 1-2 घंटा में आओगा, थोड़ा बखत तो जाके देख ले भाई। भाई। अरे भाई, घर में उड़काणी होगी। अरे तू या बात मेरे ते फोन पे भी तो बता सका था। भाई फोन पे इसी बात कोनी होया करे। ये तो भाई फिर जुल्म हो गया कति। खैर कोई ना, आजा तू भी आ मेरे गेला, आज यो ही देखांगे। अरे तू तो सच्ची कह था दीपक। देख ले भाई, तेरा आगे ही तो। अरे इतना बड़ा जुल्म हो रहा है मेरे घर में। चाल भाई, खामखा ताई पहले ही बीमार है। गोडे टूट गए, हाथ भी भड़कन लाग रहे सैं। हाय, मनीष का पापा। मैं क्यों ना मर गई तेरी जगह, मन्ने तो ये दिन देखने ना पड़ते। के देखा सै, अक आवेगी जद झाड़ू उठाऊंगी। ना बेटा। हैं? बेरा सै मन्ने, आज वो घर ना आ रहा सै, उसने काम करके दिखावा है तू, हैं? बेटी, मैं तो अड़ंगा काढू थी यो। अरे अड़ंगा तू तेरा अड़ंगा दिमाग का काढ ले। अरे के रोवे है बुढ़ड़े ने? मैं तन्ने कहूँ सूं, घणा याद आ रहा है ना, तो जा तू भी उसके धोरे चली जा। हमने तेरी भीड़ ना चाहिए उरे। देख के सूधी छिपकली बना है। अरे मन्ने न्यू बता, उसका आगे के काम कर कर दिखाया करे तू? अक बेटा, बहू की तो आसंग कोन्या, देख मैं काम करने लाग रही हूँ। ना बेटी, मैं तेरी चुगली क्यों मारूंगी मेरा बेटे आगे? ये मेरा बेटा का घर बसा रही तू, मैं तेरी कुछ नहीं कहती बेटा। मेरे तो होश है, मैं काम कर ल्यूं। मैं काम कर ल्यूं सूं। मन्ने काम की कहवै सै? मैं बताण लाग रही बूढ़ी, घणी स्याणी है, हैं? मैं के काम की कहूँ सूं और मैं के काम करवाऊँ सूं तेरे धोरे? तू तो आप भाज भाज करे है, हैं? हाँ बेटी। मन्ने पागल समझ रही है के? हाँ बेटी, हाँ बेटी। और एक बात सुन ले, मेरी सुन ले, कोनी मारती मैं, कितने तेरे गोली काढती। हाँ। रोटी टुक्का बनाऊंगी, म्हारा न्यारा और तेरा न्यारा, तेरा दलिया बनेगा आज। और जो उसने बताई सै ना, अक बेटा, थमने तो खीर खा ली, खीर बनाऊंगी मैं आज। ना बेटा। और मेरे तो दलिया मिला, तो बता दी, तेरी घेटी में गूंठा दे दूंगी। अरे, ना, ना बेटा। शाबाश। शाबाश। अरे, सुण्या बहुत था, देखे आज सै। शाबाश। भाई दीपक, तू जो कह था, वा तो बिल्कुल सही कह था भाई। अरे या तो वा डायन सै, सुण्या बहुत था, एक हांडी में दो पेट, अर आज देख भी लिया। ना। म्हार खातर खीर हलवा पूरी बने, अरे इस बुढ़ी खातर दलिया बने। ना जी, आप गलत समझ रहे हो, माँ का खांसी हो जाएगी, ज्यां तै मैं दलिया की कहूँ थी। अरे यो रे, अरे इस बुढ़ापा में तू इस पर झाड़ू कढवावे, घर के काम करवावे, तू फोन चलावे, बैठ बस होवे, अरे मेरी माँ, अरे मेरी माँ धंधा पीटे। अरे माँ, तू चुप क्यों है? तन्ने मेरे तै बताई क्यों? एक बार तू मेरा मुंह फूक देंदी, मैं इसका वो हाल कर देंदा, इसकी बोटी बोटी करके फेंक देंदा। ना बेटा, थारा घर बसाओ तो। ना माँ, इसा घर की जरूरत कोन्या। अरे मेरी देवी जिसी माँ, जिस घर में नू नौकरानी बन के रहवे, तो इब तक क्यों चुप थी? अरे मेरा मुंह क्यों ना फूके एक बार भी? वो इसकी बोटी बोटी करके और नहर में गेर आंदा। बेटा, फायदा भी के था? बस इस उम्र में, फायदा नहीं। इस उम्र में तेरा राम का नाम लेना चाहिए, हमने तेरी सेवा करनी चाहिए। अब तू म्हारे घर में नौकरानी बन के रहवे। माँ, ये तो जुल्म हो गया, बड़ा जुल्म हो गया। माँ, एक बार मेरा मुंह फूक दे और तू झूठे मुंह ही कह देती। माँ, तेरे इतने दुख भरे। माँ, एक बार झूठे मुंह तो मैं कह देती, मैं जाणू मेरा काम जाणे, क्यों दुख भरे तने? मन्ने ताई तो कई बार कही या बात है, अब ताई भाई ने कह दे एक बार, हमेशा नू कही है, बोला बेटा इनका घर उजड़ जाएगा, मैं तो को साल की हूँ, फिर चली जाऊंगी, ये सुख तै रह लेंगे। ओ, कोई बात कोनी। घणा स्याणा बन रहा, थमने तो आग लगा राखी ढूंढ में। ये तेरी बहू सिखा सिखा जा है इसने। सिखागी भाभी, जो बात साची थी वा कहगी, ठीक सै। देखे बहू, इब तो चुप रह जा, इब रह। अभी के बेरा तू आ रहा, जा तो बना के देंदी हो, रोटी ना दिया करदी। तो तेरी रांड दिया करती के रोटी? मान को तू चुप हो जा, मत ना हाथ उठा मेरे पे, ना मजबूर करे। अरे डाकण, पर तू दिमाग तै सोच के देख, जब तेरे भाई भाभी तेरी माँ गेल्यां न्यू करें, तेरी माँ न्यू कासण मांजै, बुहारी काढै, कपड़े धोवै, के बीतेगी तेरे पे? क्यों? वे मेरे माँ पे काम क्यों करावेंगे? और ऊँ भी मेरी माँ तै काम ना हो। भाभी, फिर या किसी की माँ है कोनी, अपनी माँ तो इतनी प्यारी, इसे ना अपनी माँ समझ ले, तो घर ए बस जा थारा। हाँ, सोच के देख। अरे तन्ने के दिक्कत थी? तू मेरा मुंह फूक देंदी, मैं नौकर ला देंदा घर नै। तन्ने आराम करना था, तन्ने ऐशो आराम की जिंदगी देंदा। मेरी माँ पे इतने जुल्म करे। आज तेरा भाई नै बुलाऊंगा, तेरा बाप नै बुलाऊंगा और तेरी माँ नै बुलाऊंगा और उस पर खेत का, क्यार का, डांगर ढोर का काम करवाऊंगा, फिर तेरे पर के बीतेगी? ना जी, मेरे तै गलती होगी। वा मेरी एक फ्रेंड सै, उसका फोन आया करदा, वा कहा करदी, अक बेबे, न्यू न्यू सासू नै काबू में रखेगी ना, तो आगे आगे भाज भाज काम करेगी। मन्ने तो उसकी सीख मान ली। माँ, मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे तै। और आगे तो तेरी सेवा करूंगी, तेरा ध्यान रखूंगी माँ। तम भी मन्ने माफ कर दो। भागवान, माफ करने तो ऊपर आला सै। जो तन्ने जुल्म इस बूढ़ी लुगाई पर करे हैं, कल नै अपने औलाद होगी, भूलै मत, उसतै दुगने जुल्म तन्ने सहन करने पड़ेंगे। और स्वर्ग नरक, पाप पुण्य का हिसाब सब आड़े, वो भगवान आड़े बही ली बैठा है। जो आज हम जिसा बोवांगे, कल नै उसा ए काटना भी पड़ेगा। चिंता ना करे, यो तो पन्ना है, आज जो तू लिखेगी, कल नै पलट के तेरा ही आगे आना सै। अरे माँ, कोई जरूरत कोनी बाहर रहने की, मैं नौकरी करूँ, उड़ै चालांगे दोनों माँ बेटा, आड़े खूब सोओगी, ऐश तै जिंदगी जियोगी। ना, ना, मैं एकली उरे के करूंगी? और आपां उरे रवांगे सारे। माँ, माँ, तू कह दे ना किमे मान जा तै। बेटा, बसा ल्यो अपना घर। मैं तो कोई दिन की सूं बेटा, साल की सूं, 6 महीने की सूं। थम बसाओ, रहो, सोओ बेटा। माँ, इसका अकल लागी। न्यू कह्या करैं, सबेर का भूला सांझ के घर नै आ जा तो भूला कोनी होंदा। बाकी अब मेरी नहीं माँ, तेरी गुनहगार सै, जो तू फैसला लेगी, मैं उस पर रहूंगा। तेरे फैसले तै न्यारा कती नहीं जा। जो तू इसनै सजा देना चाह, माँ, वा सजा दे। बेटा। माँ, ठीक कहे ये, जो तू कहेगी ना, मैं वो ही करूंगी। ए बेटी, काल भी तेरा था यो घर अर आज भी तेरा ए सै। अपना घर नै बसा अर किसे बूढ़ा ठेरा की इज्जत कर। तेरे सासू सुसरे सां हम, तेरा सुसरा तो परमात्मा नै प्यारा हो गया। एक मैं तो सूं, मन्ने के चाहिए था? एक दो रोटी, अर दो रोटियां की भी आज कोनी, मैं आधी रोटी की सूं। तेरे तै या सेवा करी जा तो कर दे, अर ना तो बेटा, तू मन्ने चाहे घर ले चल, अर चाहे मन्ने किते तू कुआ जोहड़ में धका जा। ना, माँ। बता, के करना है? मेरी माँ दी भी इतनी दयावान सै। ना जी, मेरै अक्कल लाग गई अर मेरै सारी समझ में आ गई। दूसरा की सीख नहीं माननी चाहिए, अपना घर देख के चालना चाहिए। अर माँ, मन्ने बेरा सै, इब तो तू ही मेरी माँ सै, माँ तो दूर होगी मेरे। बेटी, कोई बात कोनी, मेरा बेटा नै आके तू समझा दी, इतनी ए समझ भतेरी है। माँ, मन्ने माफ कर दे। बेटी, बहू बेटी की जगह कालजा में होया करे। तू मेरी बेटी सै, मन्ने के दूर करी सै, आज भी मेरी बेटी ए सै तू। ठीक सै। ठीक सै, तो इब न्यू कर, वो खीर पूरी लिया, अर दीपक भी आ रहा, यो भी खा के जागा। पर भाभी, न्यू ना सोचिए, कदे हमनै दुश्मन बना ली इब, अभी थम भी मेरे कान कोन थे। ना, ना देवर, इब तो मेरै अक्कल लाग गई। अरे इसी बावली ना हूँ, इब फोन आओगा ना उसका सहेली का, उसका तो ब्लैक लिस्ट में गेरूंगी, फोन नै ना ठाऊं। बस सही करेगी, रुक जाए इब। अरे भाई, थमने भी सुण्या होगा, पूत कपूत खूब सुणे होंगे, पर माता सुणी ना कुमाता। भाई, माँ बाप कभी भी अपनी औलाद खातर गलत नहीं हो सकते, औलाद हो सके है। अरे भाई, जितने भी हमारे दर्शक हमने देखण लाग रहे हैं, हम आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करां हां, माँ बाप के चरणों में ही सारे तीर्थ धाम बताए गए हैं। माँ बाप की सेवा करो, इनका जो आशीर्वाद होगा, इनका आशीर्वाद अगर आपने मिलेगा तो आप जिंदगी में कुछ भी कर सकते हो, किसी भी लेवल को आप अचीव कर सकते हो। और भाई, सासू सुसरे जो भी होवे हैं, ये माँ बाप ए होवे हैं समझण आळा तो, और जो बहू होवे वा धर्म की बेटी हो जाए। तो बस सारे पढ़े लिखे हैं भाई साहब, हम छोटा सा संदेश दिया आप ती। और भाई थोड़ा सा जोटा मारो शेयरिंग का, लाइक का, सब्सक्राइब का, बस जितना थाम काम, थाम फोन में बैठे बैठे बस थोड़ी आंगली मार दिया करो सब्सक्राइब की, शेयर की, और काम म्हारा, मेहनत हम करांगे। अर भाई मजा थाम ल्यो। और भाई सारी टीम ने बहुत मेहनत करी है। अच्छा, आप भी अपने भाई रहो, घर में परिवार रहो, हंसते रहो, खेलते रहो, मुस्कुराते रहो, देखते रहो हमारा चैनल रेड रिकॉर्ड्स। जय हरियाणा, जय हरियाणवी। ए भाई। बाबू। हाँ भाई। न्यू कहूँ था, रामकुंवर कानी जाणा था तन्ने एक बारी। जा, हाँ, थोड़ी देर ही होक्का पिया है मैंने। वो पंचायत उठ लेगी, जब जाओगे आप? बेरा तो आया था भाई, जाऊंगा थोड़ी देर में। वो डॉक्टर जा रहा है भाई। कौन, मनोज? हाँ। के करने? वो बालकां की रिपोर्ट ल्याणी है। अच्छा। हाँ। ठीक सै। बाबू। हाँ। ले यो भाई, आ गया डॉक्टर। अच्छा। राम राम। राम राम भाई। ठीक। बैठ जाओ। ए ताऊ। हाँ। ये बात न्यू है भाई, मीठा मुंह करवा दे बस, जो कल खुशी की बात सुणा दूंगा आज तन्ने। अरे इसी की बात करे है तू भाई, मीठा मुंह करवा देंगे, पहले बात तो बता। ताऊ, बात न्यू है, मन्ने भाभी का और उस बोडिया का चेकअप करया था। अच्छा। हाँ, रिपोर्ट पॉजिटिव है। अच्छा। और तू दादा बनने वाला है। ओहो हो हो। अच्छा। भाई, बहुत चेकअप होया करे 6 महीने पे। तो या रिपोर्ट दी है भाई ने, बालक दोनों सही सै। भाभी कड़े गई? ए, वो आ रहा, रवि आ रहा, किमे चाय पाणी किमे स्त्री ले आओ। अरे भाभी, कड़े लुकदी फिरे है? कित लुकूं थी देवर, घर तै के अलावा मन्ने कोई ठिकाणा सै के? अपने घरां भी ना जाती, इस महीने में तो जाया भी ना करे। और तू सुणा। इसने तो भागवान सुणा दी खुशखबरी। भाभी, न्यू सै, घर का काम थोड़ा घाट करया करो और अपना आराम ज्यादा करया करो। देवर, घर का काम तो चालता रहोगा ना, तो न्यू कहा करे ना, बालक ठीक ठाक हो जाए, ऑपरेशन करवाने की जरूरत ना रहती। काम करे जाएंगे तो डिलीवरी भी नॉर्मल हो जाएगी। भाभी, वा बात तो ठीक है, पर फिर भी न्यू है, सारी बातां का ध्यान रखना पड़े है। अरे भाई मनोज। हाँ भाई। ये एक तो भाई किमे हरी सब्जी, ठीक है, हाँ। फल फ्रूट, सारी चीजां का ध्यान भाई करना है। भाभी उसने बोल ले, वा भी सुन लेगी, पाछे में मेरे तै ना बताई। भाई बेटा, एक काम और ध्यान रखियो, इनका ना खाण पीण का और आराम का ध्यान जरूरी है। डिम्पल। ठीक? हाँ। दोनों 3 महीने की और खूब सै, ले। यार, तू भी दादा बन जाएगा। अरे सारे बस, सही हो जाएंगे। मेरी तो मौज हो जाएगी भाई, खिलावाएं, चाहे पोता हो चाहे पोती हो, मेरा तो जी सा आ जाएगा बस। ताऊ, न्यू है। हाँ। घर में चांदणा होना चाहिए। बस। किमे हो जाओ चाहे, हैं? अरे पीढ़ी बदल ला री म्हारी। बता। तमने भी बालक के सारे काम पाया रे। हाँ। और भाई इनका भी जी लागे रे, सारे घर में जब बालक की किलकारी बन जाए है, तो एक अलग ही घर का माहौल बन जाए है। भाई रवि, मेरी माँ के मरे पाछे मेरा बाप ने किन दुख दर्द तै पाले थे हम। बस। वे सारे चीज भुला देंगे हम तो बस। अरे सही कर। पोता पोती की आंगली पकड़े हांडे जाएंगे उन्हें। सुन के भागवान तने, रवि आ रहा। हाँ, हाँ, सुन ली मन्ने। हाँ, हाँ। तो इब अपने घर मिल के काम करते रहियो। अरे भाई, मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ। हाँ। ठीक। भाई, तू भी एक बार खेत कानी। अरे मैं भी वो पंचायत सी हो रही थी, बतावा था ना। राजकुमार का भाई। हैं? मैं राजकुमार का जाऊँ मैं भी बे। राजकुमार की छोरी की पंचायत हो रही है। अच्छा। के हो गया रे? अरे वो बटेऊ ने पीट के भेज दी। भाई। भाई रे, इनका भी कदे सुलझे जाए कोन्या। हाँ ताऊ, इनकी पाछे ही भी तो एक बार पंचायत सी हो रही थी, तू गया था, के फैसला होया? जमीन के ऊपर थी भाई। वा जमीन की थी, इनका रोला ही ना निमटता। ताऊ निकम्मा टकरा रहा है, और कोई रोला कोन्या। बाबू, असली बात तो न्यू है, जो एक घर की पड़ोसी अड़ोसी ये सीख सै, ये ढूंढ नहीं बसण दिया करें। हाँ। म्हारा भगवान ने सही सुन राखी है, ये दोनों ठीक सै, अपना सही लागे रहे हैं। आ जाओ भाई, चल, चल भाई। भाई, भाई तो भी ठीक। जाओ। बेटा, तुम भी आराम कर लो, हैं? ठीक सै बाबूजी। ले रोटी घाल दे, रोटी खाई चले जाओ खेत में। ठीक है, मैं भी जा आऊँ। जा आ बाबू। हाँ। घाल दूंगी रोटी, एक बार डांगरां नै संभाल आओ, बणावां हां हम। देख, डॉक्टर आया था अर दोनों की रिपोर्ट जो है नॉर्मल आ रही है। तू भी अपणा ध्यान रख, मैं भी रखूंगी। अर मैं बड्डी हूँ तो मैं तेरा घणा ख्याल रखूंगी। मैं या ही तो कहण आली थी, मन्नै ध्यान राखण की जरूरत ए कोनी, थम मेरा खुद ध्यान राख ल्यो हो अर अपणा भी राख्या करो। सारे दिन काम करे जाओ हो, एक आधा मन्नै भी बता दिया करो। जब मैं रही, तन्नै चिंता करण की जरूरत ए कोन्या। बस यो सै, म्हारा घर न्यू सुख शांति तै चाले जावै, हमनै किसे की जरूरत कोन्या। अर इब देखिए, न्यू कहते ना, वो राजकुमार कै पंचायत हो रही है। भगवान का शुक्र है, म्हारे घर में इसी कोई बात कोन्या। ये दोनों भाई भी ठीक सै अर बाबू भी ठीक सै, और हमनै के चाहिए? ना। अर हम दोनों भी भाण की तरियां रहवां हां। हाँ, तो या तो मैं कहूँ हूँ, फिर थोड़ा बहुत काम तो मैं करूंगी, अर काम तो आगे आगे बढ़ेगा। दो बाळक होवेंगे तो काम भी बढ़ेगा। बध तो गए, फिर न्यू देखे ना, बाबूजी नै कितना सुख हो जाएगा, है ना? एक तो पड़ोसियां के बाळकां की आंगली पकड़ के हांडे जां हैं, फिर खुद नै फुर्सत ना मिलेगी, घर तै बाहर ना लिकड़ेंगे। किसे नै फुर्सत ना मिले, फिर तो दो दो हो जाएंगे घर में। ठीक सै, मैं रोटी बणा दूं। ठीक सै, तू क्यों बणा, मैं ही बणा दूंगी पागल। ना ना, थम थोड़ी देर आराम कर ल्यो, सब्जी तो बणा ए दी, रोटी मैं बणा दूं। ठीक सै, तो कर ले, हैं? घणी बार लगा दी मोनू नै भी। हाँ। आज हो गई, बालक था। हो रहा बाबू। इतना बाबू भाई आवै, इतना वो मेरी ताई शांति उसनै लिया, वा भी तो दाईपणा करै है। करे तो, मैं गया था। अच्छा। वो गाम जा गई आज। ओहो। तो मुसीबत के टाइम पर। तेरा ना फोन भी ना मिलता, ना रवि का मिलता, ना मोनू का मिलता। कित रह गए? मनोज। आ गए भाई। हाँ। अरे, घणा टाइम लगा दिया रे। भाई, के लगा दिया? एक पेशेंट इसा आ गया भाई, अरे। घणी चोट थी भाई। भाई, मेरा बाबू तो चिंता रे भाई, एक बार देखण जाके। मैं जाऊँ। कोई बात नहीं भाई, जाइए एक बार बता। हाँ, हाँ। ये तो ला, इतनी भी मोनू। बाबू, एक मरीज आ रहा था। कोई ना बाबू, बीच में एक्सीडेंट हो गया उसका। अच्छा। देखो। और डॉक्टर का तो काम ही ऐसा है भाई, कोई भी हो चीज बीच में छोड़ कोनी सके। देखो, के रहा हुआ यार। रहा के भाई, भगवान के भरोसे है। पढ़ाई करेगा, जो करेगा। तन्नै सुथरे ढाळ बालक नहीं होंदा, इतना तो चिंता रहेगी। वा बात सै, बुआ की ताबू भी कोनी, वा भी सरग सिधार गी, इसने पता नहीं तो जाता। न्यू करो भाई मनोज। हाँ भाई। भाभी तो ठीक सै, पर बुढ़िया के मैं माड़ी मोटी दिक्कत सी लागे मन्नै। क्यों हो गया? ठीक है, बालक अरे ना, वो नॉर्मल है, कोई दिक्कत कोनी। न्यू करो, दोनों ने हॉस्पिटल में लेकर चल। दोनों ने? हाँ, दोनों ने उड़ै संभाल लेंगे ना, उड़ै स्टाफ भी है यार पूरा। मनोज। क्या करेंगे? न्यू करो, चलो। चलो, देख रे भाई। चलो। भाई, ले तू गाड़ी काढ, ले मैं ले आऊं भाभी और। हाँ, चल भाई, चलो तुम, आ जाओ। भाभी, आज हॉस्पिटल में चलना पड़ेगा। बाबू, चलो, चलो, थाम भी चलो। इस प्रकार डॉक्टर डिम्पल और पुष्पा दोनों को अपने क्लिनिक में ले जाता है। वहाँ पर पुष्पा के बच्चे की जन्म लेते के साथ ही मौत हो जाती है और उधर डिम्पल और मनोज का बच्चा सही तरीके से पैदा हो जाता है। घर में एक तरफ तो खुशी का माहौल और दूसरी तरफ गम का माहौल छा जाता है। आइए देखते हैं आगे इस परिवार में क्या होता है। भाई मोनू, भगवान ने भी कोड कार कर दी, एक पासै खुशी दे दी और उन्होंने गम भी दे दिया। भाई, अपणे के हाथ सै, ये भगवान ने जिसा करया है, गलत करया है। ना बाबू, मैं समझूं बात नै, इसे की चीज सै, यो ही देणिया है अर यो ही लेणिया है। कोई ना भाई, माड़ा मन ना करै, मेरो होया सै, वो भी तेरा ही सै। हाँ, मैं के फर्क मानूं भाई, मैं तो खुश हूँ। जो दुख सै वो तो सही, पर थोड़ा हौसला तै काम ले, भाभी नै भी समझा। लुगाई पता ही होगा, शायद दिमाग हो भाई। अरे बे के बूढ़े हो गए, बालक और हो जाएंगे। और बेटा, ये तो इतनी है, 9 महीने में फिर हो जाएगी। देखो ना बाबू, सब्र करना पड़ेगा। बाबू। एक घर में खुशी, उसे घर में गम। एक पासे कूद के लाडो बनेंगे, एक पासे छोरा दाब के आएगा। ये कर सके हैं भाई। कोई ना बाबू। मैं तो न्यू सोचा ना, दोनों पोत्यां ने खिलाए जाता है। कोई ना बाबू, माड़ा मन ना करे, हिम्मत तै काम लो, हिम्मत का रामी माती हो सै। ये तो भाई तेरी भाभी बोले वाले 10-15 दिन तो चेतना है ही कोनी। भाई, उसते भी समझाना पड़ेगा। औलाद का के छोटा दुख हो सै, चाहे एक दिन का मरो, चाहे 20 साल का मरो, बाकी भाभी समझदार सै, समझ जाएगी बात ना। कोई ना भाई। देख बाबू, छोटा है मेरे ते, और कितने समझदार की बात करी है। ठीक है। न्यू कहे अक यो भी तेरा ही है। अरे बावळे, मैं किसने दूसरा समझूं? न्यू तो ठीक सै बाबू। बस भाई। जाऊं। हे भगवान। ओह, बालक ठीक ठाक हो जाता, खुशी हो जाती दोनों के ना अच्छी। पर इब के करें भाई, समझाना पड़ेगा अपना मन में। बड्डा छोरा भी समझाना पड़ेगा। बोड़िया ने थोड़ा होश हाश आ जाएगा तो इसते भी सांत्वना देनी पड़ेगी। बेटा, चिंता मत करया कर, ये तो भगवान की खेती है, 9 महीने में फिर आ जाएगी। एक गया है, हो सके भगवान जोलरा दे दे तो खुशी इकट्ठी हो जाए। भगवान। के बात, सुत्ती? ना, बस। लेट जा तू, लेट जा। कोई बात ना। क्या चिंता में है? चिंता के थोड़ी है, ये कोड बड़ा कांड हो गया। तो यो अपने के हाथ में है? अपने हाथ में तो कुछ भी कोनी, सब कुछ ऊपर आले के हाथ में है। पर ये होना तो ना चाहिए था। इब के बताऊं तन्ने, तू ज्यादा टेंशन ना ले, जो हो गया वो हो गया। टेंशन मैं ना लेती, टेंशन लेकर करना के है? डिम्पल अर के रहा, वो पराई ना है। और? मैं टेंशन ना लेती, कत्ती भी ना लेती। बस मैं बता, अपना भी हो जाता तो उसते अच्छी तो कोई बात ना थी। अरे होया तो अपना भी था, पर राम ने छोड़ दिया तो कोनी। कोई ना, हम तो टाइम पास करना सै अपना। कोई ना, और हो जाएगा, मालिक की दात है। दूसरे की उम्मीद तो जब हो ना, जब पहला ही भगवान ने छोड़ा हो। कोई ना, ले। सैनी, या बात तो तू ठीक कहवै है। मनोज का छोरा है, वो अपना ही है। दाऊं खुशी तै उसकी छठी करांगे, बढ़िया प्रोग्राम करांगे, क्या ही कमी है अपने? किसी माड़ी बात करे है? छठी भी मनाओगे, 10वां दिन भी करांगे, काम तो सारे करने हैं। एक खुशी आई है तो एक गम भी आया है, तो हम गम ने आगे क्यों लेके चालां? हम तो खुशी मनाओगे ना। अर तू थोड़ी देर पहला तै न्यू कहण लाग रहा था, अक मनोज आला भी म्हारा ए सै, तो म्हारा ए है, म्हारे तो फालतू सै, और उसने फालतू ए रखांगे। तू तो बहुत समझदार है, और जितना दुख अपना है ना, उससे ज्यादा दुख तो मनोज का उसका भी है। और देख, तू स्याणी है बड्डी, उसने भी तो समझाइए, ठीक है? अर तेरा किमे खाण पीण का जी करदा हो तो मैं ल्या के दूं, ना फिर मैं नाका खोल के आऊं खेत में जाके। मेरा जी करे मैं आप ले लूंगी, आप जाओ, खेत भी संभालने सैं, वे भी करने सैं। ठीक सै। चिंता तो है ही, पर करूँ क्या? कुछ भी नहीं कर सकती मैं। ठीक सै बेबे? डिम्पल, हाँ ठीक हूँ मैं। के हो था मेरे? ना, इसी तो कोई बात कोन्या। अर मैं रही तेरा ध्यान रखण आली। अच्छी तरह बैठ जा। ठीक सूं बेबे मैं तो। भाई कित सै? वो तो सुत्या है, ल्याऊं के? खिलाण ने जी करता हो? ना, उन्हें सोण दे। ये मुश्किल दूध दाध प्या थी हंसती। हाँ, सो गया। अर उठेगा ना, जद ल्या दूंगी, फिर खिला लियो। कोई बात ना, मैं आ जाऊंगी, मैं खिला लूंगी बड़ाई। इब सीळक को हो रही है, भाई के सीळक लाग गई ते फिर डॉक्टर के लगा जाना पड़ेगा। हाँ बेबे, आज तू रही ध्यान रखण ने, क्यां ने सीळक लग गई थी। मैं अपने ते फालतू ध्यान रखूंगी उसका। छोटा सा तो सै, खूब लाड करूंगी, खूब प्यार करूंगी उससे। देख के छोटी बात करे, अपने ते फालतू। वो के तेरा कोन्या, वो भी तो तेरा ही सै। मेरा ही है, मन्ने भी बेरा है, मेरा ही है। अर थम मेरे अपने रहे, मन्ने दुख क्यां का कोन्या। कोई बात ना, भगवान ने एक जिंगड़ा छीन लिया तो दूसरा दे भी तो दिया। बेबे, जब भगवान इसा ना करता तो अपनी खुशी दुगनी ना हो जाती। देख डिम्पल, उसके आगे किसकी चालै सै? किसे की नहीं चालती, ना तेरी ना मेरी। उसके बिना तो एक पत्ता भी ना हिल सकता। हम तो सां ए। फिर भी बेबे, जब लेणा ए था तो फिर दिया ए क्यों उसने? फिर वाए बात आ गई, उसके सांस ए इतने थे, जिंदगी ना थी उसकी। कोई ना, ये भी बात ना छोड़, मेरा फिर ठीक सै, ना करती मैं इसी बात। अर तू न्यू बता, दवाई ले ली तने? दवाई ले लूंगी मैं, थोड़ा बहुत कुछ खा लूंगी, फिर ले लूंगी दवाई। अर मैं ठीक सूं, तुम सारे मेरे पीछे क्यों पड़ रहे हो? जो हो गया सो हो गया। देख, होणी नै ही मंजूर था। अर तुम ना बार बार, बार बार इन बातां ने छेड़ो ही मत, ठीक है? इब यो छोटा भाई आ गया म्हारे धोरे, इसे की खुशी मनाओ ना तुम, गम ने पीछे छोड़ो, ठीक है? बेबे, तू सै मेरे तै बड्डी, तू ही करेगी सारे काम उसके। मन्ने तो इतना ज्ञान भी कोन्या, सासू अपणे सै कोनी। हम दोनों मिलकर रवांगे, इस छोटे से ना बहुत बड़ा कर देंगे, खिला खिलू के, ठीक है ना? ठीक सै। ठीक है, तू भी आराम कर ले, घणी देर बैठी मत रह, ठीक? देख, न्यू राजी राजी रहिए, हैं? अर भूल जा इन बातां ने। अर बड़े बुड्ढे कह्या करें अक या तो आंदी जांदी हवा है, जब फिर बारिश होई तो फिर फूल खिल जाएगा। उस बारिश का इंतजार करूंगी मैं भी, ठीक है? ठीक सै बेबे। चल, तू भी आराम कर ले। किमे खाण ने जी करता हो तो तेरे देवर ने कह दूं, बना के दे देगा तने। बस थोड़ा सी चाय पीऊंगी। ठीक सै। ठीक है, चल। ये अपने ननद भी कोन्या, जे किसी ने दुखी कर लिया तो ये दुखी होंगे दोनों भाई। कोई बात ना, जब हम कर कर के दिया करते, इब उनका टाइम है, वे म्हारे ते कर कर के खवा देंगे। ठीक सै। अर भाई जागेगा ना, उठेगा, रोवेगा, तो फिर मैं ले आऊंगी। चाहे तू सुत्ती हो, नू ना कहिए मेरी नींद खराब कर दी। ये ना करूँ तो किसी बात करे है। ठीक है, तू ले आइए। ठीक सै। आराम कर ले, लेट जा। ए बोड़िया, ए बेटा, ले जा भाई ने, सो गया ये तो। ले दो बाबूजी। ले बेटा। मैं पोता ने अच्छी राखिए जीजी। ठीक सै बाबूजी। हाँ। और मैं वो कप पियाऊं मैं। पियाओ जाओ। फिर उठ गया। सो जा। ओ। डिम्पल। सो जा। बेबे। आ जा भाई, राम राम। ठीक सै? राम राम। और? देख, बस उठ गया था, इब फिर सुआऊं हूँ। और ठीक है बेबे? हाँ, ठीक हूँ भाई। तू बता, किस तरह आणा होया? बेबे, मैंने बेरा पाट्या, या खबर सुणते ही मेरे पैरां तले ते जमीन निकल गई और मैं जब बेरा पाड़न आया हूँ। ठीक हो गया भाई, तू आ गया, इस बहाने मेरे ते मिल जाएगा और इस लाडू ते मिल जाएगा। हाँ, या तो है। डिम्पल ते मिलकर चला जाएगा। अरे मेरी बात, जो होना था वो हो गया भाई, होणी ने कौन टाल सके है? हाँ, या तो सही कह रही। छोड़ इन बातां ने, तू न्यू करे, डिम्पल भीतर सै अर मिल ले उसते। ठीक है बेबे। हाँ, तू डिम्पल ते मिल ले। डिम्पल ते मिल लूँ मैं, और ये केले ले आया मैं ये। ठीक है बेबे। ठीक सै भाई, मैं धर लूंगी। ठीक है। डिम्पल है? डिम्पल है? अरे भाई। हाँ। आ गया तू? राजी बेबे? हाँ भाई, मैं तो ठीक सूं। तू न्यू बता, घर में सब ठीक सै? सब बढ़िया, ठीक ठाक घर में। तू बता। भाई, ठीक ए सां हम भी। तू न्यू बता, बेबे ते मिला के? बेबे ते मैं मिल आया और मैं किमे देख के भी आया हूँ। के बात, वा बैठी है छोरे लिए और तू भीतर काम ला रही है। फिर के हो गया भाई, छोरे ने तो खिलावे है, वो भी काम में है। थोड़ा ध्यान कर ले। के ध्यान कर लूं? तो बावली रहेगी, और छोरे लिए बैठी है और तू काम ला रही है। जाके तन्ने आराम करना चाहिए और उसने काम करना चाहिए। उसके गैल जो होनी थी होगी। भाई, होनी ने तो बदल ना सकते हम। फिर थोड़ा जी लाग गया जी जी का, जा तो छोरा ने दे दिया उसते, वा खिला ले है, उनका मन राजी हो जाए। ए बेबे, तू तो बिल्कुल भी दिमाग से काम को ले रही। वा मनहूस लुगाई है, और जो जब आपका छोरा ने खागी जन्म लेते ही, वा तेरा छोरा ने छोड़ेगी? तो भाई, किसी बात करण लाग रहा है? मैं सही बात करण लाग रहा हूँ, तेरे बिल्कुल दिमाग में कोनी आ रही इस बात ने। भाई, मैं बता दूं तन्ने साफ साफ, इब तेरे कती समझ में आ जाएगी। मेरे ते ज्यादा लाड करे उसने, छाती के लगा के रखे है। ए बेबे, तेरे तो बिल्कुल भी कोनी समझ में आण ला रही इस बात की। उसने बेरा ना के घोल के तेरे ते प्या रखे हैं, तो थोड़ी बहुत तो सोचने की कोशिश कर। मैं के समझाने ला रहा हूँ तन्ने। अरे भाई, के गोल मोल बातां ने घुमावे है? साफ साफ बता, के कहना चाहवे तू? मैं साफ साफ या कहना चाहूँ बेबे, उस छोरा पै ना तेरी उसकी जिठानी की ना छाया भी ना पड़न दे। जद वा आपका छोरा ने खागी, तेरा छोरा ने छोड़ेगी के? तू तो बावला ही रह गया, मन्ने के समझावेगा? मन्ने बेरा है किस तै छोरा देणा है और किस तै नहीं। तू मिलण आया सै ना, सब तै मिल, चाय पाणी पी और फिर आराम तै जाइए। अरे ये कान भरण की जरूरत ना है भाई। ए बेबे, तेरे तो समझ में किमे आवे कोनी लागे मन्ने। और किमे चाय पाणी प्यावे तो प्या दे, नहीं तो मैं जाऊँ भाई। ठीक सै भाई, बनाऊँ हूँ चा, छो में क्यों रह, जा भीतर बैठ जा। बना दे बेबे, मेरा दिमाग खराब है। हाँ, जा भीतर बैठ, बनाऊँ हूँ चा तो। या बात। चल छोड़, ये कहता दिमाग फिर रह, के बेरा के कह दियो। गोबर ने तो न्यू ही गेर देना तो बढ़िया है। ये गोसे सूखदे तो सैं कोन्या। और म्हारा तो लागे भी घणा ईंधन है। डिम्पल, आजा चालां, क्यों जड्डे में दुखी हो रही है? घर कानी सांझ ने कर ले जाएगी मन्ने तो। नू बता, ठीक ठाक सै? हाँ, ठीक सूं। और छोरा ठीक सै तेरा? सब ठीक सै। तू बता, कई दिन में दिखी मन्ने तो। मैं जा रही थी घूमण फिरण। अच्छा। तू तो जाड्डा में उरे पड़ी है, बालकां की छुट्टी पड़ रही, घर कानी ना गई? अच्छा, घर कानी जाऊं मैं छोटा बालक ने लेके, वे उरा आ गए थे और दिन सी। अच्छा, और बता, ठीक ठाक है? हाँ, मैं तो ठीक सूं। सारे जने? हाँ, सब ठीक सै। मन्ने नू बता, तू एकली लागी रहे काम में, वा तेरी जिठानी किमे ना करती? ए बेबे, करे सै, वा भी घर का कर ले सै, और फिर वो छोरा घणा दुखी करे है, रात ने सोण भी ना देता, फिर दिन में वा खिला ले है उसने। अच्छा, छोरा तेरा खिला ले वा? ये छोरा तो फिर वाए बात सै, मन्ने तो पैदा ही करया है, रखे तो सब गे। रखे तो हैं, फिर भी ठीक हिसाब किताब सा मन्ने लाग्या कोनी। क्यों, क्यां तै ठीक ना लाग्या? बस नू ए वाए बात, आजकल फिर बात बढ़दी बढ़दी फिर और घणी बड़ी हो जाया करे। ए बेबे, के बात बढ़ेगी? मेरे समझ में ना आ रही, तू कहना के चाह रही है? तू बावली है, आज का जमाना ने देख के जी ले। इब तो वो सारी हाण उसने राखे हैं, और फिर वो उसने माँ कहण लाग जाएगा, उसने माँ समझण लाग जाएगा, और फिर तू के करेगी बेबे? हम्बे, इसा थोड़ी ना होया करे, और उसने भी माँ कह लेगा तो के जा है, बेटा तो मेरा ही रहेगा। इब तो तू मेरी बात मानदी कोनी, और थोड़े दिन में है ना, बात आगे चली जाएगी ना घणी, पानी पुल के नीचे का चला जाएगा, जिब तेरे सारी बात समझ में आ जाएगी, फिर हो जाएगी माथा हाथ मार मार के। हाय बेबे, बातां ने गोल मोल तो घुमावे ना, के कहना चाहवे साफ साफ बोल। तन्ने बेरा कोनी कितनी मनहूस है वा, आपका ने तो खागी, और तेरा ने देगी ना उसकी गोड्या में, फिर देख लिए के होगा, फिर मेरे ते ना कहिए आगे। मैं सही कहूँ तन्ने, छोरे ते हाथ धो बैठेगी। ए बेबे, और दिन सी मेरा भाई आया ना, वो भी याए बात समझावै था मन्ने, पर मन्ने उसकी मानी कोन्या। तू नू बता, जम्मा ए बावली सै के, खबर ना देखदी के के चाल रहा है दुनिया में? ए बेबे, मन्ने तो डर सा लागे है। के करूँ फिर मैं? टाल करूँ, उस तै ना दूँ छोरा। क्यों, तन्ने तेरे घर का बेरा कोनी है? देश दुनिया की खबर इतनी इतनी आन लाग रही, फोनां में, टीवियां में, हैं, टोणा टोटका और इतनी बात चाल रही। हे बेबे, आगी मेरी समझ में, तू ठीक कह सै, मैं तो अपणा ना अपणे धोरै ही राखूंगी, उसने तो देखण भी ना दूं। फायदा में रहोगी, समझ जाएगी तो। इब भी तो टाइम सै तेरे धोरै। ठीक सै बेबे, अर ले, घर नै जाऊं हूँ, जरूर वा ले बैठी पावेगी। ए पाछे बात करांगे, जा इब तू भी। के कर रही है तू? सुआऊं सूं, सो जाएगा फिर काम करूंगी। अब भाभी एकली बैठी, उसे दे दिया कर ना भाई नै। क्यों, उसतै क्यों दे दूं? मन्नै के राखणा ना आंदा? अरे पागल, 2-3 महीने पहला वो छोरा गुजरा है, भाभी कै थोड़ी भूल सी पड़ जाएगी। तेरे ते मैंने सौ बार कह रखी है, तू घर के काम कर लिया कर, भाभी बालक नै राख लेगी। हाँ, तो इसी तो थोड़ी बहुत देर देऊँ हूँ मैं उसनै, और सारी हाण क्यों दूँ? मेरा जी ना करता के? मैं राखूंगी मेरा नै तो। अरे रात नै अपणे धोरै नै सोवै है, एकली का उसका टाइम पास ना होवै। कोई यहाँ बाबू नै दे दे, कोई यहाँ भाभी नै दे दे, तू घर के, वो भैंस देख, उड़ै जाडा में खड़ी थी, इब मैं बांध के आया हूँ। भाई खेत में जा रहे, तू घेर का काम कर लिया कर। तो ये काम भाभी भी तो कर सकै है, मेरे ते क्यों बताए जा रहे हैं? अरे उसका इबे दिमाग ठीक कोनी होया सै, थोड़े दिन और रखेगी बालक नै, भूल पड़ जाएगी और हो सकै भगवान फेर सुन ले, फेर जमाए ले, मौज हो जाएगी। तो दिमाग उन कामां में लगा लेगी, मैं मेरा बालक ना दूं। तेरा दिमाग ठीक सै, के बोलण लाग रही है तू? मेरा तो दिमाग ठीक सै, अर थम सारे घर के ना दिमाग नै खुद का नै ठीक कर ल्यो। मेरा बालक सै, मेरे धोरै राजी रहोगा कि उसके धोरै रहोगा? अरे तेरा बालक तेरा बालक है, तेरा न्यारा बालक होगा, दुनिया कोनी होंदे। अगर भाभी राख नहीं सकदी, तेरे ते हजार बार कह राखी है, बालक नै भाभी दे दिया कर। के भाभी भाभी लगा राखी सै, मैं ना दिखती के थमनै? मैं भी किमे कहूँ सूं? अरे भाभी इस बालक नै तेरे ते फालतू संभाल के राखै सै, खुद का जी तै फालतू इसनै राखै है। रख दी होगी, मन्नै ना रखवाणा, अर मैं तो ना दूं। अरे तन्नै बेरा कोनी उन गेल के कार हो रही है। फिर मन्नै करी है के? तो तन्नै ना, अरे जो भगवान नै कर दी, वा तो कर दी। कम तै कम हम म्हारा बालक उननै दें के, उनका नू तो सबर हो जा। इब ताईं तो न्यू कह था, उनकै और हो जांगे तो कर लेंगे वे, अर ना होंदे तो मन्नै ठेका ना ले राख्या। मैं तेरे मारूंगा घुसंडे, फालतू बोलण लाग रही सै। हाँ, हाँ, इब आया ना छोह साची बात पे, अर मैं तो ना दूं, के बेरा के कर देगी? के कर देगी? रे भाभी कर देगी इसकै। और के, खुद का ना तो खाएगी वा। जब तुम रे फालतू बोल, बालक दे मन्नै यो। मैं न्यू कहूँ, मेरा घणी पिट जाएगी तू। मैं न्यू कहूँ, चाहे बाबू तै दे दियो, उस तै देण की जरूरत ना है। बहुत मेर लेवै है, दुनिया के बालक मरते होंगे, दूसरां के तो ना राखैं वे। पागल। भाभी, ए भाभी। हाँ देवर। संभाला नहीं इसने, ये सो गया। कोई ना, मैं संभाल। हाँ, मेरा वो कंपनी में तै फोन आ गया, वो ब्रेक डाउन हो रहा मशीनां का, मैं जाणा पड़ेगा एक बार। ठीक सै, जा, मैं संभाल लूँ। ठीक सै भाभी। सोए जा, उठ, उठ। ल्या, मन्नै दे। के बात होगी डिम्पल? वो दे के गया है मनोज मेरे ते, मैं के रहा? हाँ, तो मैं मांगण लाग रही, दे के गया है तो मन्नै ना कही थी तेरे ते देने की। ले, उरे नै दे। किसी बात करण लाग रही? छोड़ दे। डिम्पल, मैं थोड़ी देर खिला लूँ। ना, कोनी खिलाणा। अर मेरा छोरा कै हाथ ना लगाया कर। तेरा कोन्या यो, मेरा सै, कितनी बार कहूँ? डिम्पल, तू हट ना तू, आई बेबे आली, अपणा नै तो खाएगी, ये मेरा पे निगाह काढ रही है, अक कच्ची उम्र है। डिम्पल, तू किसी बात करण लागी? तू न्यू बता ना, हो के गया? बात के हुई? मन्नै कुछ कह दी के? हाँ, किमे ना हो जदे तो कहूँ हूँ, इस छोरा तै दूर रहा कर, अब मेरे तै भी बोलण की जरूरत ना है। डिम्पल, मन्नै मेरी गलती तो बता दे, मैंने के कही है? हाँ, देख, मन्नै अपनी जान तै प्यारा हूँ। हाँ, मैं के इसनै खिला ना जान तै प्यारा सै, जब तो इसके पीछे पड़ रही है, इसकी भी जान ले लूं। अर मेरी बात सुन ले, लास्ट बार कहूँ, जब छोरा कानी आंख भी ठा के देख ली ना, तो तेरी दीदियां नै काढ लूंगी। डिम्पल, इसी बात मत कर। देख, मेरे बालक ना होए, पर मैं इसनै तो खिला सकूँ हूँ। तू मन्नै दे दे, थोड़ी देर खिला लूंगी इसनै मैं। मन्नै ना बेरा, अनाथ आश्रम में घणे मिले हैं, ल्या अर उननै खिला ले, पर मेरा कै हाथ ना लगाण दूं तन्नै। अर सुण, के भोली बणै है उसकै आगै, देवर, मैं तो न्यू सूं, मैं तो न्यू खिलाऊं सूं, न्यू राखूं हूँ, मैं अपणा नै आप राख सकूं हूँ, अर आगै तो उस तै कहिए तू, मेरे तै बुरा कोई ना होगा। अर ये टेस्ट ना पाया कर। अपणा नै तो जीमगी, इब न्यू सोचै है, अक यो है ना, ये क्यूकर खिला लेंगे, इनका नाम क्यूकर चाल जाएगा। डिम्पल, तू इतनी बड़ी बड़ी बात मत करे। तू भाई ने ना देना चाहती ना तो मत दे, पर तू क्यों रूसै है मेरे ते? देख, तू मेरी छोटी बाहण है, मन्ने तेरे ते कदे दुख दिया हो तो वो बता। मन्ने अपने ते फालतू ठा ए, चुप हो जा। थी मैं तेरी छोटी बाहण, ईब कोन्या। जब तै तेरा छोरा गया है ना, भूल जा तू मन्ने भी। अक हम भी तेरे किमे लागां हां। डिम्पल, मेरे ते के गलती हो गई? मैं तो कुछ करया भी कोनी। हे भगवान, ये तो मेरी छोटी बाहण है, पर मेरे ते के गलती होगी, मेरे ते कोई बता तो दो। वो छोटा सा, उसके बारे में इसी सोच रखे या? ना, पागल है यार, मैं भी तो गलत सोच गई कुछ। बस ऐसा दिमाग खराब कर, मनोज ने कुछ कह दी होगी, मैं मनोज ते ही बात करूंगी, पागल सा। पर डिम्पल इसी तो ना थी, जरूर कोई ना कोई तो बात सै म्हारी दोनों भाणा के बीच में। यो के हो गया? भाई मोनू। हाँ बाबू। खेत में गेड़ा मार आया? मार आया मैं तो। अरे वो उड़ै पाणी देणा था गेहूं में। बाबू, वो तो काल दे दिया था उन गेहूं में तो, जो नहर तै ऊपर किल्ले नहीं है। हाँ। उनमें मैं खाद छिड़क आया। अच्छा। हाँ। अरे भाई, एक बात करनी थी मन्ने। बताओ बाबू। घर का माहौल किमे ठीक ना दिखता मन्ने। बाबू, किसी बात करे तू? भाई, मनोज नै आण दे, दोनों तै कट्ठी बात करूंगा मैं। अच्छा। हाँ। इसी कोई बात हो, मन्ने बता दिए मनोज, मन्ने मेरे तै बता दी, मनोज तै बता दी बात। हाँ, दोनों तै ही बताऊंगा। अरे मनोज। बैठ। मैं करता हूँ सर, थोड़ी देर। हाँ बाबू, के बात है, कुकर जाडा में बैठे हो बाहर नै? चाय पानी पी लो, रोटी पानी खाओ किमे। चाय पानी पी के बैठा हूँ मैं। ये बाबू नू कहवै है, बोले थामने कोई बात बताऊंगा। बता, कौन सी राज की बात ले रहा है? खजाना दाब रहा बाबू, उसका बताऊंगा। खजाना तो थारा ही है, मेरा के है? मन्ने तो कर लिया जितने दिन करना था। हाँ, तन्ने के बाबू छाती पे लेके जाना है? के हो गया बाबू, के भाई मनोज, घर का माहौल ठीक ना लागता मन्ने। घर का माहौल? हाँ। के बात बाबू, किसे ने कही तेरे तै किमे? कही कोनी, मन्ने सुनी है। के हो गया बाबू, बता। डिम्पल है ना, बड्डी बोड़िया गेला बोल रही थी। अच्छा। हाँ। बाबू, आपसरी में लुगाई सै, होगी होगी कोई कहा सुनी, इतनी गौर नहीं करया करै। ना, गौर करण की बात है या। तो किमे बात भी होगी बाबू, जलेबी के ढाळ घुमाओ क्यों है, साफ साफ बताओ ना। जो पहले प्यार था ना दोनों में, वो कोन्या भाई आज। प्यार कौन? या बात सै। हाँ, वो हिसाब तो कोई बात लगी कोनी हमने तो। भाभी समझदार सै, सारा घर नै संभाल रही सै। मन्ने बड्डी बहू तै कही थी, मैं बेटा, मैं बाहर तै आया था, मैं पोते नै दे आ दे, मैं खिला दूं। बस यूं आनाकानी सी करी कुछ, मन्ने इसा लग गया कुछ छोटी बोड़िया ने कही है डिम्पल ने। बाबू, या बात तो मेरे गेल भी हुई थी सवेरे। हाँ। तो मामा भाभी ने दे दे छोरा, तो किमे आनाकानी ए कर रही थी, के बात सै, के समझ आ रही है, नहीं आ रही है। है बालक बुद्धि हूँ मैं। भाई। और बड्डी है बहू समझदार। देख। कोई ना बाबू, बालक बुद्धि है, समझ जाएगी आराम तै, समझा देगा मनोज। देख ले भाई, मन्ने तो थारे तै कह दी। देख बाबू, घणी टेंशन तो थम लियो ना, पहले थारा बूढ़ा दिमाग हो रहा है, ठीक है? टेंशन लेने की ये बात है भाई। बाबू, इतनी बुद्धि तो इसमें खराब तो कोनी थी। जो इसके घर तै फोन आवे है, मन्ने लगा बाबू किमे ब्याह दुश्मन है। और तेरा रिश्तेदार भी तो आया था। तेरा साला आया था एक। वो भी बाबू ना खुद का बस ना रहा। उनकी तारीख लागती हांडे जा। ए बाबू, बता। बिराणी सीख लाग गया मन्ने। वो इनका तो इतना प्यार था आपस में पहला। दोनों भाण बढ़िया ढाल रहा करती, एक तै कहते दोनों आया करती। अरे बाबू, एक बार पड़ोस में सै वा। सावित्री। सावित्री, वा सूबे की बहू। हाँ। बाबू, किमे मन्ने उसका भी रंग अच्छा ना लाग्या। कई बार आती जाती देखी मन्ने भी। वा तो मनोज असली चंडाल है, उसकी उसका आगे, उसकी उसका आगे, अर उसके दो बहू हैं, दोनों बहू नचा रखी हैं। बाबू, नू बात सुन ले। घर ना तू रह जाए, ये जो बाहर के आने जाने सै, ये बंद करवा। किसने कहूँ मना करूं भाई, ओला करके साइड दे, ताऊ काम सै, दादा काम सै, नू भीतर बड़ जाए। बता, इब मैं बालक ने मना करता भी अच्छा ना लगता। बिरानी सी के बाबू घर ना खो दिया करे। ये बहू कह दे, बाबू, म्हारे धोरै आ जाए एक आधी, बता क्यूकर मना करूं? बाबू, मैं बताऊं, ये अड़ोसी पड़ोसी तो चाहे किम्मे कही जाओ, म्हारा दोनों भाइयां प्यार टूटे कोनी। चलो बाबू, कोई ना, ले समझावांगे, करांगे बात। भाई देख, ध्यान दियो इस बात पे। कोई ना। ठीक मोनू? ठीक सै बाबू। हाँ। पिलसण लिया के? पिलसण लिया था मैं, दे दी मैंने, बड्डी बोड़िया दे दी थी। अच्छा। हाँ। उसके वेदपाल के खाद के कट्टे पीसे देने थे। दिया ये? ये उन्होंने बाबू उसके पीसे दे दिया टाइम पे, तो आगे फिर लेने राह हो जाए। हाँ। ले मैं होक्का भर के ले आऊं थारे। लिया होक्का। बल्कि वो किन्नू घर, मैं बाहर आने हूँ, बाद में ले आइए। ठीक है बाबू। हाँ। पूरा घर कुणबा काबू में कर रख्या है। अर जै न्यू ही रही तो काल ने मेरी औलाद ने भी काबू में कर लेगी। मेरा बेटा तो मेरा रवै ही ना गा। इसका तो आज इलाज बांध के ही मानूंगी। आज वो काम हो जाएगा, ना रहेगा बांस अर ना बजेगी बांसुरी। बेबे। तेरा सिर दुखै था ना? ले, चाय बना के ल्याऊं तेरे खातर। डिम्पल, तू क्यों बनावै थी? मैं आप बना के पी लूँ है। सिर में दर्द बस वो होगा। मन्ने बेरा है, तू मेरे तै नाराज हो रही है। मैं तेरे तै छो में बोल पड़ी, ज्यां तै नाराज सै ना? ए पागल, ये किसी बात करे है? अर बड्डे के नाराज होया करे के? बालकां तै गलती हो जाया करे। म्हारा हक नू थोड़ा ना है कि हम नाराज होके बैठ जावां, थारे तै बात भी ना करें। पागल जिसी बात ना करा करे। अच्छा तो ले फिर चाय पी ले तो। तू पी ले, मैं बना के पी लूंगी, तन्ने अपने ती बनाई होगी या। पी ले, तू पी ले। ना, ना, मैंने तो पी ली, और मैंने तो थारी खातर बनाई है, सिर दुखै था ना थारा। अच्छा, धर दे तू, मैं थोड़ी देर में पी लूंगी। हम्बै धर दे, फिर सीळी हो जाएगी, फिर अच्छी ना लागे। ले पी ले, मेरे स्यामी पी ले। ले, तू इतनी जिद करे तो पी लूंगी। हाँ, पी ले। सारी पी ले। सिर का दर्द ठीक गरम है इतनी। ले, भाई के कर रहे? वो सोवै सै। और मैं है ना, जब उठेगा ना, थमने ल्या भी दूंगी, खिला लियो। बेरा ना के हो गया था मेरे भी, घणी भुंडी बोल पड़ी मैं, आगे तो ना बोलूं। तू फिर इन बातां ने लेके बैठ गई, कोई बात ना। ले, बस। या क्यों छोड़ दी? या भी पी लेना है, खराब जावेगी। ले, बस। मन्ने लागे हो लिया काम तो। मन्ने दुखी करे थी ना, कर ली दुखी। इब ऐश तै रहूंगी, जो सोची थी ना, आराम तै कर लिया। अर दिखाऊं सबने नजारे, मैं के सूं। ले, ईब करना है असली काम तो शुरू। मगरमच्छ आले आंसू, वे भी तो दिखाने हैं। बाबू, सुनो हो के? एक बार आइयो, बेरा ना बेबे का के हो गया, बोलती कोन्या। हैं? बाबू, देखियो बेबे का के हो गया, एकदम तो लुढ़क गई और देख आंख भी ना खोलती। बेरा ना बेटा। बाबू, बाबू, मैं डॉक्टर ने ले आऊं। डॉक्टर ने ले आ। और मनोज तै फोन कर दे। हाँ। बाबू, मन्ने तो डर सा लग गया है। अचानक के हो गया बेबे का? अच्छी तो बतलावै थी मेरे तै ताई तो। और बाबू, मैंने हाथ लगा के देख लिया, कती हरकत कोनी इसमें तो। कुछ भी कोनी बेटी, ये ले। बाबू, बेरा ने के हो गया? के बात? देखियो डॉक्टर साहब। रुको, रुको, रुको। भाई। तुम घबराओ ना, हट जाओ, हट जाओ, हट जाओ, पीछे हट जाओ, पीछे हट जाओ। रुको भाई। मनोज के भाभी के? भाभी। अरे क्या हो गया भाई? देखा ना। बता भाई। भाई, इब देखण का कोई फायदा नहीं। के कह रहा है तू, या बात है? भाई, इस तरीके किसी ने जहर दिया। हाँ? अरे या तो मर ली भाई। हैं? पर मर ली? हाँ भाई, पर नू बताओ, भाभी। यो रोला के था? अरे बता दे बेटा, के हो गया? भाई। राम बाप। कौन? अरे तने इतना बड़ा जुल्म कर दिया। अरे मेरी अरे नहीं देवी भाई। समान भाभी की मार दिया। मन्ने कोन्या जहर दिया जी, और मैं क्यों जहर दूंगी? ये भी झूठ बोल रहा है। अरे डायन। भाई, अरे ये मार से कोई फायदा नहीं। छोड़ दे भाई। अरे एक औलाद कारण इतना बड़ा जुल्म कर दिया। ये कई औलाद कारण? हाँ भाई, या, अरे यार, बाप सारा तो मैं कोई, या मेरे बाप ने देख के राजी ना थी। अपने बालक ने मिला दिया करती बेटा, गया के करूं, बता। ए बोडिया, तने तो कति चाला कर दिया। ये शर्म नहीं आई तने? ए, इसने थारी खातर इतना बड़ा परित्याग करया है। किमे ना करया इसने, या तो मेरा छोरा की कोली भरे रहा करती, नू सोची। फालतू बोलो, डट जा भाई, अरे डट जा। मनोज रुक जा। डट जा भाई। तने बोडिया, अर जब तने बेरा पाट गया ना, तेरे पायां तले की धरती नहीं रहेगी। हाँ भाई मनोज। बता डॉक्टर। बात या है, मेरे वो दिन आज भी याद है, जब इन दोनों का डिलीवरी का टाइम था और इसने अपनी औलाद भी थारे ते दे दी थी। हैं? सही मायने में तो बच्चा इसका नहीं, थारा मरया और पैदा होया था। हैं? अरे भाई, मैं उस दिन ने शुक्र ही नहीं भूल सकता। आज तक ये राज रखा आपने। क्यों ऐसा भाई? पूरी बात। ताऊ, जिस दिन ये टाबर हुई, उस दिन मेरे तै भाभी ने पूछी, अक मनोज का के टाबर होया है? फिर मन्ने उसतै बताया कि इसका बालक तो मरया हुआ है। वा नू बोली, अक या छोटी है, या सदमा बर्दाश्त नहीं कर पाओगी, मैं तो फिर भी अपना दिल समझा लूंगी, और तू यो छोरा इसने दे दे। मैं तो अपनी ममता की छाती पर मुक्का मार सकूं, पर इसके बस की बात नहीं है। और ताऊ, भाभी ने मेरे तै कसम दी थी कि मेरे मरते दम तक तू यह बात किसे तै नहीं बताओगा कि मन्ने यो बालक इनते दिया है। पापण, तने इतना बड़ा जुल्म करा। अरे जिसने आँख की औलाद तेरे ती दे दी, और तने उसती जहर दे दिया। मेरे से गलती होगी जी। अरे किसी ने सही कही है, अरे के बीरां का एतबार, बीर ये अमृत में भी सो जा, और दो धेले की राड़ ला के इज्जत ने खो जा। अरे मैं के मुंह दिखाऊं, के मुंह दिखाऊं इस भाई ने? अरे मेरी देवी समान भाभी, तने जहर दे के मार दी डाकण। अरे तने उस कीड़े वाला कुंड में भी जगह ना मिले, अरे उन्हें भी जगह ना मिले। भाई, बस जो होना था वो हो गया। धीरज तै काम लो भाई, इसने तो कर दिया। अरे इससे पहले ये पुलिस केस हो गया भाई, इसका दाह संस्कार कर दिया। तो बारिश की बच्ची है, जिंदगी भर इस घर में कितने गांव में मत पड़ जाएगी। ना जी, कित जाऊंगी मैं? कितने जा, कितने मर, कितने कुआं पड़। मनोज, बस भाई। ना बाबू, एक तो चली गई, ये ले भी घर ते क्यों काढे तू? भाई, कोई बात नहीं। घर ले रहने दे भाई। बाबू, मेरे ते गलती होगी, जब मन्ने बेरा हो तो मैं ऐसा काम कदे ना करूँ। बेटा, ऐसा काम करे, बहुत गलत करे तने यो। भाई, घर तै मैं निकल जाऊंगा। ना भाई। कोई ना निकलो भाई घर ते। बाबू, मेरा ही रहा के है? हम रहे तेरे, बालक है तेरे, हैं? बता, छोटे भाई बालक बरोबर है। बहू है, हैं? ख्याल रख। मन्ने चक्कर ना दिखा बस। मेरे जाने के बाद तो तू संभालेगा इनने। बाबू, समझाओ ना इनने, भाई साहब ने। और क्यों कोनी इनका? वो मोनू, इनका बस, है ना। बस। बस भाई मोनू, जो होना था वो हो गया, धीरज तै काम ल्यो भाई। राम राम जी। तो आपने हमारी स्टोरी देखी एनडी फिल्म्स पे। तो भाई, स्टोरी में हमने आपते दिखाया है अक बिराणी सीख कुकर घर का नाश कर दिया करे। एक हंसता खेलता परिवार और एक सीख के कारण आखिरी में बर्बादी का कगार पर पहुंच गया। तो हालांकि पुराना पैटर्न है, आजकल तो सब पढ़े लिखे हैं, अच्छा जमाना है, वेल एजुकेटेड पर्सन है सारे, लेकिन जो भी हमने इस स्टोरी में दर्शाया, आपका एंटरटेनमेंट भी होया और थोड़ी बहुत हमने शिक्षा देने की भी कोशिश करी है। हमारे बीच हमारी बहुत ही सीनियर आर्टिस्ट, हरियाणा की आन बान शान, हजारों प्रोजेक्ट में आपने पहला देखे होंगे, आगे भी देखेंगे, पुष्पा जी हमारे बीच में। तो मैडम, बताओ आप भी। जितना भी मनोज ने बताया है, भाई बढ़िया बताया है कि पराई सीख जो है वो तो पत्थर ने पाड़ दिया करे। तो दूसरे की सीख मत ना लो, अपना घर अपने संस्कार जितने अच्छे मिल जाए उतने बढ़िया रहा करे। माँ बाप तो संस्कार देण ती होया करे और उनने संस्कार अपनाओ और दूसरा ती मन्ना शिक्षा दो भाई, उनके घर ना पड़वाओ, कुछ भी ऐसा मत करो और अपना घर जो है हंसी खुशी बसा लो। तो वीडियो कैसा लग्या भाई? चैनल ने लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। और जो भी जिस कैरेक्टर का भी, सबने हालांकि अच्छा काम करया है। जय सिंह जी बहादुरगढ़ से आए हैं, मोनू भाई लुहाने से, रवि भाई हैं, बहुत वीडियो देखे होंगे, ये भी लुहाने से भाई हैं, सन्नी जी, डिम्पल जी हैं। तो पूरी अच्छी टीम है, बहुत मेहनत हो रही है भाई ज्यादा में। थाम जितना प्यार दोगे उतना हमारे घी बरगा काम करेगा। और put your suggestion in the comment box। अच्छा, जो भी काम करे जिसका, उसका कमेंट करो, जो कमी रही उसका कमेंट करो। चैनल ना भाई थोड़ा सा प्यार और दे दो, एक तो एक बढ़िया और हम कंटेंट बना के आपके बीच में लेके आवांगे। हाँ जी। जो आपने मतलब न्यू चाहिए भाई, हमने इस टाइप की स्टोरी चाहिए, वो कमेंट में लिख के बता दिया करो। हाँ, यही बात मैं कहना चाहती हूँ। अगर आपके कुछ अपने विचार हैं तो वो कमेंट में लिख के बताओ, हम उसी पे एक स्टोरी तैयार करेंगे। बिल्कुल। जय हरियाणा, जय हरियाणवी। हाँ, रुक जा, कित मुंह उठा लिया? के हो गया माँ? होना तो के था, तेरे तै पूछूं हूँ, कित की तैयारी कर ली? तैयारी तो के कर ली माँ, चाय बनाऊंगी। शाबाश, एक बार चाय पी ली, पेट भरया कोनी के तेरा? नू बता दे, तेरे बाप के घर ने के नू तीनों टाइम चाय पिया करदी के तू, हैं? जो अड़े तम दूध में पत्ती गेरने तैयार हो जाओ सो। माँ, किसी बात करो हो, और बाप का घर ताई जान की के जरूरत है? अरे वो तो सवेरे मन्ने थारी और बाबू की चाय बनाई थी, मन्ने तो पिए ना ही बे। फिर किसने मना करया था भी तू चाय ना पी? पर हाँ, बेरा लाग गया मन्ने, तन्ने तो दूध में पत्ती गेर के पीण की आदत सै ना, म्हारे ताईं तो पकड़ा दी नू पानी पानी सा बना के। किसी बात करे है माँ, भेदभाव क्यों करूंगी मैं? और मैं भला ही हल्का खा लूं, थमने हल्का थोड़ी ना बना के दूंगी। बस बस, रहण दे, जो तू बात कहण लाग रही है ना, उसका सारा किमे उल्टा होण लाग रहा है। म्हारे ते तो कोई भी चीज हो, इसी बिसी बना के दे दे है। आपने बढ़िया बढ़िया खाण की आदत हो रही है ना, पर मेरी बात सुन ले, जे माँ बाप के घर ना खाया हो ना, फिर उरा तू नजर गाड़ भी हाँ, उरा भी मन्ने ऐसा ही चाहिए। अरे माँ बाप के घर तो तमने टाइम पर टुकड़े मिलदे कोन्या, अरे तमने ऐश की जिंदगी चाहिए। माँ, इसी तो कोई बात सै कोनी जो थम सोचण लाग रहे हो। इसी ये बात सै, के सोचण लाग रही हूँ, जो है ना वाही बताऊँ हूँ, किमे गलत कोन्या कहती। ठीक सै माँ, थमने पीणी हो तो थारी खातर दोबारा बना दूँ। ना ना, मन्ने कोन्या पीणी ने। अर एक बात बता मन्ने, या खाट उरा की धर राखी सै, इब तो टाइम देखे के हो रहा है, हैं? इन्हें बरसर लाणी होवे कोन्या? माँ, झाड़ू काढ़ी है, इब पोछा मारूंगी, जब इसने ठा दूंगी। इसने झाड़ू काढ़ना कैसे है? हैं? देखिए कितना रेत पड़्या है। हम थारी उम्र में थे ना, सवेरे उठ के सारा काम हो लिया करता। जितना माणस सुत्ते उठ दिया करते ना, उतना तो उन्हें नू भी कोनी बेरा लागता कौन सा काम किस टाइम पे होया है। पर ना, थारी तो नींदे पूरी कोनी होवे ने। मेरी बात सुन ले, बड़ी मुश्किल ते है ना आज तो जिंदगी जीण लाग रहे हाँ, नू ही कोनी जीण लाग रहे। आई समझ में तेरे? घणी मेहनत करी सै, अर इसने बिगाड़ो ना, वक्त उठ के काम कर लिया करो सारा। ने खाण पीण पर और अपने सजने संवरने पे ध्यान ना दो। ठीक सै माँ, पहले खाट ठा दूँ और हाँ, इब तो उठावेगी, अपने आप तो किमे दिखदा कोन्या, फूट रही सै। बस सजने संवरने पर खाण पीण पर ध्यान रह सै। बेरा ना अपना घर ने किमे देख्या सै कि नहीं, उरे आके बस छाती पे मूंग दलने ही ना और किमे कोन्या। अरे वे एक और महारानी बेरा ना कित जा रही सै, किमे काम धंधा इन्हें दिखा सै कोन्या दिखा ने, सारे घर का नाश करके मानेंगे ये। बेरा कोनी कौन सी घड़ी थी जो इन्हें ब्याह के इस घर में लेके। हाँ, आ जाओ, हो गया थारा काम? के बात होगी माँ, सुबह सुबह क्यों छम हो रहे हो? छो में नहाऊं तो और के करूं? यो थारा टाइम सै के? कित जा रही थी? माँ, खेत में उड़ै डांगरां का काम करके आई सूं। बोलण का भी कोनी बेरा ना, खेत में जाऊं, डांगरां का करके आई सूं। खेत में जाऊंगी, आप सवेरे सवेरे छो में हो रहे तो बताओ फिर। एक तो आराम तै बोल, मेरे सामने जबान लड़ाने की जरूरत ना है। कितनी बार समझाई है, आवाज नीची करके बात करया कर मेरे गेली, कोई जरूरी नहीं भौंकण की। माँ, बोलूं तो आराम तै ही हूँ, फिर आपने चा चू पी कोनी पी है? हाँ, तू पियावेगी जिब्बे पीऊंगी मैं, न्यू तो कोई हिस्सा ही कोनी इस घर में है। एक बात बता, टाइम देखिए, दिन धोळा दोफारा हो लिया है, अर तेरा डांगरां का इब सामने है के? फिर माँ, काम तो हम दोनों भाणां नै करना है, आप क्यों इतने गुस्सा में हो? आपने तो कुछ करवांदे कोनी हम, आपने तो कोई नहीं करता। हाँ, या कमी रह रही सै, मेरे तै करवा ल्यो, काम करे मेरी जुत्ती। तमने के आड़ै पूजण खातर ले राखी सूं, भी थारी धोक पूजा करूंगी बिठा के तमने। ए माँ, धोक मारण वाली कोई बात कोनी, सारा काम आप ही कर लेंगे। दे उड़ै सी गाम मार, उड़ै सी कुर्सी घाल के बैठ जा, मैं ल्याऊं सूं बढ़िया सी चा बना। सारी समझूं सूं मैं, बालक कोन्या। जी में तो आपकै आ री सै चा पीण की, नाम मेरा, गाम में बैठ जाओ, चा बना के ल्याऊं। कोई जरूरत नहीं है दूध चीनी खराब करण की। खराब ने के खिंडावां हम माँ बना बना के, आप भी इसी बात करण लाग रहे, पीवां ए तो हां। ना खिंडा तो खिंडा के देख, अड़ै गली के मांह ना रोड़ूं तो तने। आई है बड़ी, मेरी बात सुन ले, घणी जबान लड़ाने की तो जरूरत है नहीं, अपने काम तै मतलब रख्या करो। सवेरे की चा बन जाए है ना, फिर 3-4 बजे बनाया करो, दिन में बारी बारी चा बनाने की कोई जरूरत कोनी। इब आप तो कह दोगे माँ, बाबू आओगा बाहर तै फिर रुक्का मारेगा, चा बना लो फिर। वो मेरा काम सै, वो कोन्या कहता, उसने बेरा सै भी किस ढाल तै रहन लाग रहे सां हम। थारी ए बस जिभ लपलवाई जा सै, सारी हाण चा और सारी हाण किमे गिट्टन दे दो, और किमे काम कोन्या तमने। ठीक सै माँ। ठीक सै माँ, जितनी जबान चालण लाग रही है ना, एक घड़ी घड़ी नू कहो हमने चा पीणी सै, कदे नू खाणा है, हाथ चला लिया करो ना, टाइम तै काम बन जाएगा। 7-8 बजे तो थारी नींद पूरी कोन्या होवे ने। काम तो करने ही लाग रहे हम। चुप! काम तो करने लाग रहे सां। यो ए सिखाया के तेरी माँ ने, बस जबान लड़ाई जा और किमे कोन्या। आगे नै होके काम कर ले। ठीक सै। सवेरे पहले दिमाग खराब करके छोड़ दिया है। बाबू। हाँ। मैं न्यू कहूँ था, वो जिक्र आया था के तेरा आगे? क्या कहा? वो उस आला गली आला। अरे गली आला सच है, मैं तो भूल गया भाई, मेरे दिमाग तै उतर गई थी। वो मजदूर ला रहे हैं पाँच चार, और उनकी रोटी बनवा दी, तेरी माँ ने कह दी। बात सुन। हाँ। तन्ने मेरी माँ का बेरा ए सै ना, जब उसतै या बात काल बतावै तो उसका तो ठीक है, अर जब खड़े पां बतावै ना, वो छेदमबाड़ा तारेगी। मैं बताऊं, लुगाई पता या दिमाग इसा ए हो सै। एक न्यू बता, वो मजदूर लाग रहे हाड़ै, और वो घर तै रोटी ल्याणे की कह थे। बेचारे 9 बजे आड़ै आवैं, सर्दी का टाइम, कोड बटर रोटी बना ले। और तेरी माँ न्यू करे जाएगी, बहुआं ने कह दिए, बना देंगी ये ले। ले, मैं तो उसने कह दूंगा, कह्या पाछै कह्या तै कोनी मोड़ै वा। हाँ। बना देगी रोटी, चाहे 10 माणसां बना ल्यो। हाँ, तो बल्कि इस तरह का काम तो राजी होई करया करे। घरां एड़ा में किसे भी आदमी की सेवा पाणी करे ना, उस बरगी होड़ थोड़ी हो बाबू। ना। इस तरह का काम में तो राजी रह सै। पर मेरे लिए माँ का बेरा कोनी के आग लागी रह सै। तेरी माँ बताऊं के है, अक उसका तो खामखा शरीर पायां तळै आग बळे जा है। अक यो खा गया, यो पी गया, यो रह गया, 70 बारी समझा रही, तेरे के टेंशन है? एक बात बता, बना के तो खुआना है, लेके देनी आप ए रे, और वो बना के भी खुआ सके, और के करेगी वा? रोला तो यो है बाबू, ना अपने घर में कलेश क्यां की, मेरी माँ ने तो कर रखी है। अरे तेरी माँ खातर तो मैं कहूँ हूँ, और अपने घर में कोए तू तड़ाक करणी आए कोनी ना, मगर इसके समझ में कोनी आंदी। 50 बार समझा लिया इस ताईं, अक कलेश घर में अच्छा कोनी होंदा। फिर बेरा नी के पां तळै आ रहे इसके। एक बात बताऊं बाबू? हाँ। कल अगर ये बहू किमे बोल देंगी ना स्यामी, मैं न्यू कहूँ मेरी माँ ने महंगी पड़ जाएगी। क्यों? तड़कै कल ने फिर नू कहंदी हांडेगी कि बहू मेरे स्यामी बोले हैं, मेरे तै जबान लड़ावे हैं। अर ये बहू आज सुने हैं, तो या निचली कोनी डट री ने। एक बात बताऊं बेटा, अर कितने दिन? एक बात है बाबू, हाँ। अगर मेरे लिए माँ के ये लक्षण रहे ने, तो एक दिन खुद स्यामी कर लेगी इनने। फिर उलाहणा मारो ऊपर के थारी बन्नो थारे हाथां में तै लिकड़ गई। अरे स्यामी, डाटी कोनी गई इनने। स्यामी, स्यामी कोनी, मेरी दो रोटियां डांगर हांड देंगे। क्यों मन्ने तो इसे गैल मरना पड़ेगा? क्यों? और के करूं? हम कड़ै चले गए? इसी बात करणा है रे बाबू। एक बात तो, तमने बहू कहेंगी और तमने माननी पड़ेगी। क्यों घर बसाणा अर आंधी में दीवा लाणा है बेटा, घर बसाणा इतना हंसी खेल कोनी ना। बीरबानी की नहीं माने तो मारया गया, माँ बाप की नहीं माने तो मारया गया, बालक की तो चौगरदे मरा ज्या है। हाँ, लोगां ने एक बात पारी है, अक बोले बीरबानी का गुलाम हो गया, न्यू देखे कोनी अक बीरबानी में कमी सै के ना सै, कम से कम न्यू तो सोच के बोल ल्यो। एक बात बताऊं बाबू, मेरे नू समझ में नहीं आ रही, मेरी माँ जो भी कहण लाग रही है, सुणाण लाग रही है, तो दूसरे बालक थोड़ी ही है। दूसरे खुद के बालक कित होंगे? अरे एक बात और सोच के देख, तड़कै हम नहीं होंगे तो ये सब किमे थारा ए है। क्यां खातर? शौक घणा ला दिया, साग घणा बना दिया, चून घणा बेच दिया। एक चीज है, घर में कोई भी चीज लगा ले, कोई चीज बनेगी, हिसाब सर की थोड़ी बना रखे, तो थोड़ी बहुत कम रह जाएगा ना, फालतू तो हर चीज बना है। और हिसाब सर की तो कदे बनाने क्यों नहीं देखे, तेरा दर पै कुण आ जाए, किस चीज की चीज देनी पड़ जाए। इस बात ने समझ दी तो कोई नहीं। सारी हाण तू समझा, बन्नो तेरी हुआ। रे मैं समझा दूं, बन्नो मेरी सै, मैं औकार न ऊत का जूत गरू हो सै। पहले तो तेरी दादी और नको मारण दिए ना। अरे इब तो हम बराबर के हो गए, बस शर्म आवे, न्यू कह देंगे लोग, अक बराबर के बालक हो रहे हैं, और पवनी बात ठावे है। हाँ, और सारी बात ठीक सै। इब कल कह की, वो परली बन जाने, आप परली और कह, सरपंच ने कह, न्यू कह भाई, हमारा गवारना जो गली जा है ना, या और बनवा भाई, ऊंची ठुआ न्यू कह। न्यू कह था, यो ग्रांट कोनी पास होया, नहीं तो करवा न्यू कह। हाँ, करवावा जाए कि मन्ने जाना पड़ेगा। ना, 15-20 आदमी इकट्ठे होके चले जाओ सरपंच के लिए, ठीक सै? जाना पड़ेगा। 3-4 साल हो गया अड़े। ठीक सै, तू वो रोटी आला करवा दे, मजदूर खा लेंगे बेचारे। रोटी राटी मैं फोन कर दूंगा, माड़ा गामड़ी सेकूंगा। गामड़ी सेका, ठीक सै, बेगो मजदूर। तू कड़ता है, क्यों ज्यादा मरा है? काम लाग रहा, आपे न करी जांगे बाबू। ना बेटा। तन्ने भी आडे खुट्टे रोपणे। अरे गाम साझला काम है, थोड़ा चक्कर तो मार के आना पड़ेगा, न्यू आड़ा चुप बैठ जावां। और गाम कोनी गया, अपना अपना गाम सै के। कोई जिम्मेवारी समझे, कोई कोनी समझे। फिर? के करेगा? जिम्मेदारी। सारे एक से होया करेंगे। हाँ, तू बन जा देशभक्त सारा। कोई बात कोनी, तो बैठ जा, गाम लगा ले आड़ा। अरे यो काम करिए सब्जी आला। कौन सा? रोटी आला। हो लिए के तैयार? ओ। लो बैग। कर दिया, टिफिन डाल लिया इसमें? हाँ, टिफिन भी डाल दिया। अरे मैं आप बंद कर लूंगा इनने, तू भी। ये देखियो, ये देखो क्या हाल कर रखा है कपड़े का। बाहर जाओ तो ढंग से तो जाना चाहिए ना। चल मैं कर लूंगा, ठीक है, मैं लेट होगी, मैं जाऊँ ऑफिस में। हाँ, तो एक काम था ना, मन्ने बात करनी थी किमे। हाँ, बता। थोड़ा माँ ने समझाया करो ना, किसा माहौल कर रखा घर का। की हो गया? काल दी तो सारा ठीक था। काल ताई ठीक था, रोज इसा ही रह है, एक भी दिन बढ़िया ना जाता म्हारा तो इस घर में। सुबेरे उठे है, एक बात नहीं छोड़ती, चाह तै शुरू होकर रात के रोटियां ताई कलेश रहे। ये छोटी मोटी बात घर में होंदी रहा करे, पर इन इतना सीरियस लेके माइंड पे लेने की क्या जरूरत हो है? ये छोटी छोटी बात है। एक बात बताओ, घर है, घर बसा रखा तो खर्चे तो होएंगे। न्यू कह देगी, थम तो चाह बनाए जाओ हो। न्यू बताओ, ये माँ बाबू सै, उनका भी खर्चा है, आपां हां, अपना भी खर्चा है। कल न बालक होंगे तो खर्चा तो और बढ़ेगा। बात सुन, माँ बाप ने म्हारे ते जन्म दिया था, उनका फर्ज निभाना, उनकी सेवा करना, ये हमारा फर्ज है। और बात रही खर्चे की, भाई बसदे घर में खर्चे होया करें। तो यार कमावां हां तो खर्च कर द्यां हां, इतनी बड़ा कर टेंशन लेने की जरूरत कोन्या। अरे माँ सै, हम जाणां उसने, शुरू तो नहीं हुआ इतनी कोई। मेरी माँ मुंह की कड़वी सै, पर दिल की बहुत अच्छी और सच्ची लुगाई सै। ठीक सै, फिर दिल की अच्छी, हम के बुरी बतावां हां, फिर थोड़ा मीठा तो बोल सके है, म्हारा भी जी राजी हो जा। अरे माँ, यार कमाल कर दिया। मैं इब सवेरे ड्यूटी पर जाऊँ। अरे थारे घर की बात सै, सुलटा लिया करो। बता, मैं इब के, माँ का शुरू तो ही नेचर इसा है। अरे घणी उसकी बातां ने दिल पर लेने की जरूरत कोनी। ठीक है, खाओ पियो ऐश करो। ऊँ खामखा मुँह हाँ मुरझाई खड़ी हो जाए तू भी। हाँ, के कहो हो, खाओ पियो ऐश करो, हैं? खाण पीण की तो बात दूर की रही, सीळा पाणी तक कोनी पीण देवा। भाई, मैं तो ना थारी इन नोक झोंक तै परेशान हो लिया। मैं सारा दिन ऑफिस में काम करूं, इतना कंपनी का बर्डन, इतने यार के बताऊं मैं इतने यार, थारा फिर यो सांग है। ठीक सै, मैं बताण की टाल कर दी हूँ, गलती कर दी बात करके नै, अक माँ नै समझा दियो। अरे माँ का बूढ़ा दिमाग सै, वा जुकर के बात रही खाण पीण की। माँ एक ओड़ न जावे, ताई और कन जावे, काका और कन जावे, उस टाइम अपना खा पी लिया करे। अच्छा, हम चोर सां, लुक लुक के सारे काम करां। ओ भाई, थारी महिमा थम जाणो, ये जोड़े हाथ मेरे कोनी बस का। ठीक सै तो फोन कर लियो पूछ के। बता, न्यू कह सै, माँ का तो दिमाग इसा ए है, फिर माँ माणस कोनी के। छन छन बोले पड़ोसियां की पायल। देख। हाँ। बढ़िया काम हो रहा है तेरा। के सुना? क्या हो गया? इसने डुड्डू ने भर के बैठा, तेरे पै कोट काट किमे कोनी है? है। फिर कद पहरेगा उन्ने? जड्डा जाए पाछे? मेरी बात सुनियो, कंबल ले रहा रे। कंबल ले रहा, काम का टाइम हो रहा, ड्यूटी पे कोन जाणा है? पूरा कंबल ना ले बैठे रहोगे सारा दिन। छुट्टी है आज की, बुधवार सै। आज तने बेरा बुधवार की मेरी छुट्टी होया करे। तेरी माँ भी चढ़ाए राखे किमे ना याद रहंदा म्हारे, उस पर तो जोर चाले कोनी म्हारा। थमने तो कह सकां हां। मेरी बात सुन स्याणी, ये ना, एक तो माँ का जिक्र बार बार में ना करया कर मेरे आगे। हर रोज तने समझाऊं हूँ, कोई बात कोनी, इस कान तै सुण्या कर, इस कान तै काढ दिया कर। सुण के काढी कोनी जा के थारे धोरै। फिर उसने समझा के राख्या करो, कती नू नकेल कसे राखे म्हारी। अरे बावली, तने के समझाऊं, तम नहीं आए थे जिद भी हमने नू राख्या करती, तीनों बाबू बेट्यां ने धार पर राख्या करती, नू एक लाइन में। अरे ताम ही आगे, ताम ही भी बल्लम लपेट ली। मैं नू कहूँ, मामी ने तो आदत हो रही, तमने भी आदत पड़ जाएगी धीरे धीरे, और 12-6 महीने में आदत पड़ जाएगी, तम भी रहने लग जाओ म्हारे ढाल। चिंता ना करे। हाँ, रहण तो लग जांगे। वा तेरी बाहण हो, जद तो माँ किमे ना बोलती, जद तो बड़ी राजी राजी, यो बणा ले, वो बणा ले। हम किसे की बाहण बेटी कोनी है, समझा कोनी सकते तम अपनी माँ ने? तू के सोचे, समझांदे कोनी, कहंदे कोनी? अरे, इतनी सुणा ली, इतनी कह ली, पर वो क्या करे, बेशरम आदमी हो, मान्या ना करे। अरे, इसने लेके बैठा, अर वो बाबू आ गया, फिर? के बात होगी बाबू? फिर के करेगा? बाबू तेरे खातर भरया था, भरया भरया धर रखा बाबू। नू हाथ पर जमा ही तमने डर शर्म कोनी, क्या चीज का? बाबू ठीक सै थोड़ा सा, जै माँ की जगह बाबू होंदा ना, हांडो तम बाजे बाजे। मेरी बात सुण, माँ तो क्लास लिया करती, तू भी ना ले ना, ठीक सै, मास्टरनी ना बणे घणी। मास्टरनी के बणू थी, इब हमने वा किमे कहूगी, उस पर तो छो म्हारा जड़ै कोनी। थारे ते कहवांगे और किस ती कहण जावांगे, थारे भरोसे आ रहे होंगे उरे। एक बात बता स्याणी, मन्ने साथ कड़े कोनी दिया तेरा? हर जगह तेरा आगे पीछे सारी जगह खड़्या हूँ मैं। खड़्या है ना, जब ये उरे डट रहे हाँ ना, तेरी माँ की ढाल होंदा ना, इब ने कदे के झोला ठा के चले जाऊं। हाँ, एक बात और सुण, वा तेरी लाडली साली निशु उरे काम आ रही है किमे, कहंदा हो तो बुला ल्यूं, फोन आया था उसका। बुला ले, मैं तो कद का बाट देखण ले रहा हूँ, फेटण खातर आओ ना, मैं जाण कद रहा था। माँ ने संभाल लिए फिर, मन्ने नहीं कहोगा किमे भी। माँ ने कुछ ना कहने दूं मैं, टेंशन ना ले ने। मैं साली ने मेरे गैल रखूंगा। हमने तो दोनों ने बासे रखा उरे। अर निशु आगी ना, उरे घर तै काढे पाओगी हमने। मेरी बात सुण, मैं नू कहूँ निशु ने माँ के आगे जाणे कोनी दूं, मेरे गैल गैल रखूंगा। गैल गैल तन्ने आच्छी ढाल उड़े गली में गेर के गोडियां नीचे अर कुटेगी। कौन? कदे गैल गैल माँ। अच्छा, और कौन? माँ बेशक कुट लियो, माँ के नू कह दियो कदे निशु कुटेगी। निशु तो क्यों कुटेगी? निशु का तो तू लाडला जीजा सै। हाँ, सुन, लाडली साली नहीं मेरी। तो फिर मेरी बाहण ने कोई किमे नहीं कह देगा, देख लिए। अच्छी बात करा उसने, अच्छे पिज्जे बर्गर खुआ के ल्याऊंगा, अच्छी शॉपिंग करा के ल्याऊंगा, सब। बेबे, निशु आवे है के? हाँ, ए डिम्पल, निशु आ, आ जा। ए, कद आओगी? निशु आओगी, मैं पूछण आई थी तेरे जेठ ने, मैं कहा बुला ल्यूं के नहीं, कदे काल ने वा बुड्ढी ठीक सै, इसका इतर भांडा फूटेगा, आपां ने के सै। हम बे किसी बात करण लाग रहे हो। ये तेरी तो बेबे लाग घर गैल मेरी, और ये के कम नाटै सै, और बुला ले, मैं तन्ने कहूँ जी सा लाग जाएगा कति। अपना तो लाग जाएगा, और उस बुड्ढी ने कौन संभालेगा? चाहे तू संभालिए, चाहे तेरा जेठ संभालेगा। ठीक सै, बुड्ढी बुड्ढी ना करे, सुन लेगी तो ये क्यूकर बोले हैं। संभाल लेगा कति? ओके, ठीक है तो फिर। और ये चाहिए तन्ने बता। ठीक है, मैं इतने रोटी बना ल्याऊं, हैं? और इसने डुड्डू ने ठा के ने धर दे, जब बाबू आगे ने, तो क्लास लगा देगा। कोई 12-6 महीने में एक डुड्डू पीऊं, उसने तू ना पीण दिए ने। ए बेबे, न्यू तो बता दे, आज आओगी, कल आओगी? आओगी आज, थोड़ी देर में। आज तैयारी करांगे, किमे बनावांगे बढ़िया सी। ठीक सै। और सुनो, एक काम और। हाँ। वा आण आली है बस स्टैंड पै तै, इसने तो छोड़ दो और जैकेट पहर के चले जाओ, निशु ने ले आओ आप। मैं नू कहूँ, ताता पानी से नहा के जाऊंगा, मैं न्यू ही कोन जाना। और गैल की गैल पिज्जा बर्गर भी ल्या दिए, उसने घणे पसंद सै। आड़े कोन ल्याऊं मैं, मेरी साली ने खुआ के ल्याऊंगा उड़े उड़े। ठीक सै। आड़े तम के बाटे ना आने दोगे, समूह ना पड़ने दोगे। बड़े साली के लाड हैं तेरे तो। जा फिर नहा ले और फिर जल्दी सी लिया। आण आली सै वा, मैं घालूं। ठीक सै बेबे, मैं रोटियां का देखूं, पानी घाल दे। ठीक है, तू कर ले काम। एक बात बता मन्ने। हाँ। जद मैंने न्यू कही थी कि सात आदमी की रोटी होनी चाहिए, थारे दिमाग में क्या आ रही है? के बात? रोटी तो भिजवा दी थी। भिजवा दी, उड़ै कम पड़गी। खामखा में करी कराई खो दे हो, काम भी करेंगे और न्यू भी गुंड पूरा कर दे। फिर मन्ने के दोष देण लाग रहे सो, ये भुआसा ल्या के बिठा राखी, मैं तो इन तै बता दी थी। तो बहुआं ने तो ए कहेगी, तू धोरै खड़ी होके बनवाया कर, तू हाथ चौधर के फार्म भरण लाग जे है। के इब सारी हाण उनके धोरै खड़ी रहूंगी के? बालक रह रही सैं वे, तो उन्हें बेरा नहीं है। तो कागज कतरया करे, सारी हाण धोरै खड़ी रहूंगी और बैंक में जाया करे तू। अच्छा, इसका मतलब यो सै कि मन्ने किमे काम नहीं है तो मैं इनके धोरै खड़ी रहूं, हैं? मेरे धोरै कौन खड़ा रहा करता जिब मैं ब्याह ली आई थी इस घर में? क्यों, मेरी माँ ने घाट कसर घाली थी? जिब मन्ने किमे काम नहीं समझ में आया ना, उतने दिन आया करदे, उसके बाद में मैं अपना आप सारा संभाल लिया था। अरे मैं तो अकेली थी, ये तो दो दो सैं, इन तै कोन्या बणदा के किमे? उलाहने देण में किमे कोनी आ, बालक का ध्यान रख्या करें। एक तो न्यू बता उड़ै के कहूँ अगल्यां ने, अक रोटी तो मंगवा दी और कम मंगवाई है, क्यों? तो इसमें मेरी क्या गलती सै? ना, गलती मेरी सै, अक मैं खुद बना के ले जांदा, थारे भरोसे क्यों छोड़्या मन्ने? अच्छा, वाही बात सै ना, अड़ो दड़ो छोटकी बहू माथा पड़ो, वो काम कर राख्या सै। सारा खोट तो मेरा निकलना सै। ना, तेरा खोट कौन काढे है बाबा, तन्ने कौन के कह दे, तू तो सारयां के ऊपर शीश है ना, जिसने बोला उसने मुंह में घालण भाजै सै। न्यू तो कहंदे कोनी, हाँ, स्याणा, मेरे पै गलती होगी। जे किमे कह दूं तो मरगी, ना कहूं तो मरगी। इब उन्नै कहूं हूं, जिब नू कह दे है, क्यों कहवां सां उनतै? अर जी मैं तो रोटियां खाऊं तो कह के मेरे बाहर अपणा काम आगी, तो उन्नै बेरा कोन्या के कै जणे आदमी सै, मन्नै आदमी बता दिए थे भई इतने जणे सै। ना, बाहर के काम था? बेरा कोन्या भाई, के काम था? जाके मैं, मेरे तो भीतर कोनी बैठे रहा जा। भीतर कोनी बैठा रहा जा। न्यू कर, सो डेढ़ के उरे बैठ जाया कर, आंदे जांदे देखे जांगे अर कह देंगे, पवन की बहू देख आले बैठी सै। क्यों, लोग खाणा दे के जा सैं के? उरे बैठूं हूं ना तो उम्र हो रही सै मेरी इब। पहले तो कदे ना बैठी मैं, इब दो दो बहुआं आ रही सै, थोड़े दिन में पोता पोतियां आली हो जाऊंगी। एक बात बताऊं सैनी, मैं आराम तै बात करूं हूं, तू गाम नै क्यों सुणाण लाग रही है? ये तो मन्नै आराम तै बात करी सै। तो और के कहूं हूं मैं? रहण द्यो, आराम तै। एक बात बता, छो तो उठेगा जब गाम के बीच में बेइज्जती हो है। अक पवन दी रोटियां ही गई थी, रुआ को पहुंची ने। हाँ, हाँ, सारा उलाहणा तो मेरे सिर ही है, और तो कोई सही कोन्या। हाँ, बोल। के बात होगी है? कई देर होगी बाट देखते देखते, उरे आके बैठ गए। क्यों, के करवाणा था? रोटी पोणी थी के? ना माँ, रोटी तो हम आपे बणा लेंगे, ईंधन लेण आई थी मैं तो। मन्नै एक बात बता तू, तेरे तै काम कोनी बणदा के भीतर नै? उरे गोबर खाण आई थी के? के नू देखण आई थी के माँ बापू क्यां खातर बोलण लाग रहे सैं? ए माँ, सारी सुण ली मन्नै, रोटियां का जिक्रा है, अर थमनै कही थी उतणा काम तो हमनै कर दिया था। अच्छा, मन्नै नू कही थी के भई रोटी कम भेजियो उड़ै? तो माँ, चार आदमी की कही थी, रही मन्नै सुणी, बाबू नै तो सात आदमी बताए थे। ए, झूठ बोलण तै पहलां सोच तो लिया करो, के बोलण लाग रही सो। मन्नै कद कही थी चार की? मन्नै नू कही थी पांच छह आदमी की रोटी बणाणी चाहिए। ए माँ, इतनी तो बूढ़ी भी ना होई है, याद रख्या कर के कहवै है। किमे घणी फालतू नी बोलण लाग रही सै के? इस जबान नै कैंची तै काट गेरूंगी, कड़ै अपणे आप में किमे बण रही हो तू। अच्छा, तू जबान काट देगी अर मैं न्यू देखे जांगा, तेरे गिट्टां नै काट दूंगा। हाँ, बस यो ही काम रह रहा है, तमने तो सिर पे बिठा राखी सै ये दोनों। ए माँ, नू तो देख लो कित बैठे हो, प्लाट सै यो, दुनिया देखेगी तमाशे थारे। तो याए तो मैं कहणा चाहूँ सूं, प्लाट सै यो, थारा काम भीतर का सै, काम कोनी बणदा के? लेके ढाई दिन का बहाना, या सर पै आके खड़ी होगी। ठीक सै माँ, मैं तो जाऊँ हूँ, थमनै बुलाण आई थी आज यो। क्यों, के करवाओगी मेरे तै? तमनै बुलाण आई थी, खुद तै काम किमे बणदा कोन्या, माँ तू आ जा। अरे किमे टूक पाणी खाओगी कि नहीं? ऊं भूखे जागी आड़ै, भूखी मरदी। जी मन्नै भूख लागेगी ना, अपणा आप खा ल्यूंगी। मैं इनकी ढाल कोन्या के सवेरे उठते चरण बैठ जे। तन्नै भूख कोनी लागे, मन्नै लाग रही है, मैं जाऊं। हाँ, तय करता हो जा करके जा। बैठी रह अड़ै। बेरा कोन्या भाई, सारे एक सार हो रहे सैं, कोई सा भी घाट कोन्या, नू कोन्या देखदा भई हिसाब सर के चाल ल्यां ना, बस खर्चा करण का मतलब सै। इन्हें के बेरा लागे है, मेरा छोरा बेचारा भूखा प्यासा सवेरे निकड़ा है, सांझ का घर नै बड़ा है। बेरा कोनी, खा ले टुकड़े, धाप तै खा लिए तू, दिमाग खराब कर दी। हाँ, बोलो निशु। जी नमस्ते। नमस्ते, ठीक है तू? हाँ, तू बता। बस ठीक है, जाइए बैग को। ये मन को था। हाँ, बोलो। यो आला कर रखा सारा आंगन, देखिए। यो आला तो धोया था, थोड़ा थोड़ा रह गया। बस ही मारूं थी मैं, वाइपर मार तो दिया। मारो थी वाइपर, सारा आंगन की सीधी सी कर दी। इसमें तो छोड़। मन्नै बेरा ना मानती छो में आओगी। देख, नीचे नजर करती आओगी, ये फर्श में देखती आओगी। जीजा, तो छोड़ दो, आपकी साली आगी तो खुश हो जाओ। जीजा, कोई कुछ खुआ के भी ले आया है कि नहीं ले आया इसने? ना, मैं भटूरे खुआ ले आऊंगा। ना, मैं घर नै आ गई थी, ना घर का खाणा खाऊंगी। छो में होगा तेरे जीजा, गया तो इतनी खुशी खुशी था। बेरा कोनी। चल कोई बात ना, छोड़ दे इसने। ये तो नहीं, आप न्यू कर लो, नहा लो इतने। अच्छा, मौसी कड़े गई? आओगे, न्यू बता एक बार तू। नहा के तो माड़ा तो गया था, फिर बोले नहा जा, तू ही भुलक्कड़ हो ली के। भुलक्कड़ मैं के करूँ, वा तेरी माँ सारी चीजां में बिचला दे। फिर वाही बात। ठीक है, तो आप किमे काम करना है वो कर लो, मैं निशु नै इतने खुआ पिया दे। मेरी बात सुन, कम तै कम इसका आगे तो जिक्र ना करे, माड़ा डट जा। क्या बात का जिक्र भाण, के हो गया? किमे तू घणे कान ना लगाया कर निशु। आपस की बात सै वा तुम्हारे घर की। अच्छा, अच्छा, फिर ठीक है। हाँ। ठीक है। मैं न्यू पूछूं थी, मौसी ना दिखती, कड़े गई? मौसी, मौसी खेत का बुलावा दे के आया था मैं। उड़े बैठे। भेज रखा मन भाई। अरे भाण, वा कड़े गई? डिम्पल, ए डिम्पल, कित उड़े बड़ रही मेरा? कोई ना, काम लाग रही होगी। चल, तू बैठ जा इतने, ठीक है? ठीक है, ला, के बना रही नू बता, मन्ने लाग रही है बहुत जोर की भूख। और मन्ने जीजा तै पहले कही थी, मैं जाते रोटी खाऊंगी। हाँ, तो बैठ जा फिर, तेरे खातर मन्ने बढ़िया आलू के परांठे बनाए। आलू के परांठे? हाँ। ठीक सै, तो ला, घाल के ला। Our new करिए, थोड़ी सी चाय और बना लिए। आलू के परांठे बना दिए, किससे पूछ के बनाए थे? अर या उरे। मौसी, राम राम। राम राम तो चोखी, मन्ने नू बता, ले है तीसरा दिन तू आ जा, घर में काम कोनी है के थारे? माँ, के? थोड़ी लंबी खींच। के लंबी खींचूं? सही कहण लाग रही सूं। सोसन छोरी नू घर तै बाहर अच्छी कोनी रहंदी ने। ठीक सै मौसी, फिर मैं ये 2 मिनट आई थी। माँ, या के सारी जिंदगी उरे बैठी रहेगी? कोई बात कोनी। एक दो दिन खातर आई सै। नू ना देखे ना भई मेरी बेबे आगी तो मैं बोल पड़ूंगी, हैं? बस तमने तो मौका चाहिए और किमे कोन्या। तू क्यां तै छो में डाल दी? छो में तो डाल दी। मेहमान की इज्जत करनी चाहिए, बेइज्जती करनी चाहिए? इज्जत देख, कुण की करया करे है, जो साल में 6 महीने में आवे, इसको तो लिया है, तीसरे दिन का यो ही काम सै। इसकी बेबे घर सै। तू टेंशन ना ले। बतेरे दिन सुन ली मैं तेरी, हर बार वो कोनी करना है। क्या सुन ली मेरी? जै बन्नी सु आवा, जै बतेरी ये टॉर्चर पाओ था मैं, ये टॉर्चर पाओ। सही कहना है कि मैं सही कहना है, आई समझ में? आई समझ में, तेरे को नहीं आ रही है। मेरे तो आज की दाऊ। अरे मेरी बात सुनो, आड़े रहेगी। अच्छा भी नहीं रहेगी। अरे ना रहे, तब तक नहीं क्या? नहीं, क्या मानता ना आड़े अरे तब भी ना रहे। ए माँ, चुप हो जा, चुप हो जा, क्या हो गया आगी तो? जीजा, अच्छा? कोई बात नहीं। तेरे घर तो कोनी आंदा कोई। हैं? मेरे तो बेबे ये बात सै, के रोला कर रखा घर में? रोला के कर रखा बाबू, नी सो के आगी, शर्म की खाना हो छोरी ने। के बात, बालक घर में कोनी आ जाया करे? आ जा, इसका मतलब यो कोनी ना लिया है, चौथे दिन बस आड़े बैठे रहो, घर बना लिया। दूसरे दिन आओगी। दूसरे दिन मैं बुलानी आ। तू बुला लिया। इनका जानता फिर तेरा घर में। हाँ। इबे जीवा सा। फिर जीवा, फिर। बना ले ना खुद का, उस दिन कहिए। बना ले उस दिन खुद का, कहीं मारा कोनी यो। मारा कोनी यो। मैं तेरे दिन सुन ली तेरी, के सुन ली? आया बड़ा। यो बताओ मन्ने। ना क्या करेगा तू, क्या करेगा, मन्ने बताइए। मेरे बागी ने। चुप हो जा। तन्ने बिस्तरे बाहर भगा दूंगी। चुप। के कलेश करना नहीं कर, पता नहीं। के कलेश कोनी करती? नहीं, बालकां स्यामी करण लाग रही, तू इस तो बात और क्या करेगी? मौसा, मेरी भी सुन लो, कोई बात ना, मैं चली जाऊंगी जब थारे घर में कलेश हो रहा है। किसका घर ना रही तू? तेरी भाण का घर ना रही है, जितना तेरी भाण का हक सै ना, जितना तेरा हक सै उतना ही तेरी भाण का भी हक सै इस घर में। या तू भी ब्याह यारी मार, और या भी ब्याह की क्या हूं मैं। तो मन्ने अड़े सारे किमे तार पाल पोस के बड्डे कर दिए, ब्याह दिए, ब्याह दिए। इसका मतलब ये कोनी तुम मेरे सिर पे बैठोगे। बड़ा अपना, जिस दिन तू अपना खुद का बना के बैठे ना, उस दिन मन्ने कही ये मेरा घर है। बना के दे रखा, बना के रखा है। इस बात ने ना भूलिया करो कि यो घर मेरे नाम सै। मेरा नाम, फिर मेरा नाम है। बात तू ही रहेगी फिर। बाबू, समझा लो माँ ने। के कहूँ, के कहूँ, हाँ। के है तू? के है तू? इस घर की मालिकन। इस घर की बहू है और इस ये बहू ये सै। ठीक सै, बराबर का। मैं के कहूँ सूं, बहू थी मैं, उस बात का कोनी नाटूं, आज भी सूं, पर इब आ रही सै ना, इब इस घर की बडेरी हो रही हूँ मैं। एक बाबू, मेरी बात सुन, एक बात तेरे कानों में काढ दूंगा, ऊंची कूद ची नीची कूद। आड़े आई सै ना, या आड़े रहेगी, तू इसने भेज के दिखा दिए। मेरे लिए पाए पाछे तो ना, हाँ, तू तेरे लिए पा, तू तेरे लिए पा, फिर मैं मेरे लिए पाऊंगा। जबान चलाने सिवा किमे काम में कोन्या। माँ, आप हमने तो कहे जाओ, कम से कम हमारे भाण भाई आओ, जब तो ना तुम कहे करो। आ जा नी। चलो। थोड़ी देर भीतर में बैठ उड़े। भीतर बैठ। चल, ले आऊं आलू के परांठे। मेरी बात सुन, माँ नु छोड़ दे। वे काजू कतली ले रखी ना, एक प्लेट में काजू कतली और थोड़ी वा, उस वाली काजू वाली भुजिया और वो ले गया छोरी का, जा। बाबू, समझा लो ना माँ ने, देखियो किस तरह कलेश करण लाग रही है। भाई, के है कि समझावा? के सोचेगी वो बेचारी? अभी वो काम ना हो जा रहा तो हो ही गया। माँ बताऊं बाबू, जितने नीचे दबा है ना, उतने सर पर चढ़ दिया होगी। बाबू, जुकर आज खींच के लिए है ना, न्यू ही पहला खींच के ले लेंदे, तो इतनी कूदा ही कोनी री मेरी माँ। हाँ भाई, ठीक कह है, इसमें कितनी कितनी गलती मेरी ये रही है, जो ये इतनी सर पर बैठ गई। बाबू, सीधी बात, सही बता दिया, दो चार दिन खातर। अरे मैं नहीं जाण दूं इसने, परमानेंट आड़े रखूंगा। नरेंद्र, किसी बात करे बेटा, परमानेंट क्यूकर राख लेगा? जब तक नहीं ब्याही था वहां इतना, कहने का मतलब मेरा यो है बाबू। चलो ठीक न्यू है। कोनी कहंदा कि मैं मेरा ब्याह ही ले आऊंगा इसने। कोई बात कोनी, जा कर ले काम। बाबू। हाँ बेटा। आज तो देख लिया होगा, इब या निशु आ रही है, घर ने जावेगी, के बतावेगी, अक मेरी मौसी इसी सै। बेटा, या बात तो इसने सोचनी चाहिए, घर की बड्डी सै, स्याणी सै। एक बात ता, आज यो छोरा स्यामी होया है, सारा इसका कारण। नहीं, इसका मुंह में बोल कोन था, कदे भी ने न्यू कोनी कही, अक बाबू आज या बात सै, और आज इतनी बड़ी बात कह के चला गया। बेटा, और लागी है, फिर करूं के? तो बाबू, इब न्यू बताओ, इसमें म्हारी के गलती सै? हम के काला पानी की सजा भुगतां सारी उम्र, माँ समझती क्यों कोनी? कोई बात नहीं बेटा, न्यू कहा करे, दुख हो जाए ना तो सुख भी हो जाया करे है। और घणा दिमाग में ना रखो इस बात ने। बालक आ रही है, इनकी चाह पानी पिलाओ। तो जिस बात का डर था ना, वाह बात होगी। न सोचो था यो परिवार बंध्या रह जाएगा, मगर या बीरबानी सुधरे कोनी। सारा घर नू बोलण लाग रहा है, जाने सारी गलती मेरी सै। के गलत कह दिया बता मन्ने? सुवासण छोरी सै, अड़े के जीजा में अपने सुथरी लागे अड़े आके बैठ जा है। नू कोनी देखती भी दो दो जीजे सां घर में अड़े आके, काल ने किमे ऊंच नीच होगी, किमे बात बन गई तो किसे ने मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। माँ। हाँ, आजा। ये बरड़ बरड़ कर रही सै एकली। और के करूं तो? के हो गया? होना के था भाई, जो आज तक कदे ना होया। माँ, घर में थोड़ा शांति नहीं रख सकते? शांति राख के मन्ने नू बता, मन्ने कौन सा किमे गलत कह दी? जो रासर की बात होवै है, वाए बताण लाग रही सूं। ना मान्ने, इसमें किसे अपना गलत लाग गया, तो इसमें मेरी के गलती सै? माँ, मैं सवेरे गया, जिब भी तेरे आली बोड़िया कही थी, माँ खाण पीण में पाबंदी राखे सै। अरे इब घर नै आया, तो बेरा पट्या नरेंद्र आली साली आ रही सै, उस गेले भी रोला मचाया। हाँ, तो एक बात बता मन्ने, स्वासन छोरी सै के आच्छी लागै है के आड़ै बैठी, मन्ने नू बता दे, हैं? काल नै किमे ऊंच नीच होगी, कोई बात बणगी, जवाब दे दोगे तम? अगले नू कह देंगे, आड़ै आ रही थी, थारी गलती सै, तमने संभाल कोन्या करी। हाँ, आजकल के टाबर सै पढ़े लिखे, इतनी थारला टाइम कोनी रह रहा वो। मैं मानू सूं म्हारला टाइम कोनी रह रहा, जिब्बे तो डर लागै सै ना कि म्हारला टाइम कोनी रह रहा। म्हारले टाइम में तो जे दूसरे नू पड़ोस की भी छोरी है ना, उसने भी बेबे कह्या करदे। और आजकल के तन्ने सुनी नहीं है, गाम की गाम में ब्याह करवाण लाग रहे, बता। माँ, तू इतनी बड्डी स्याणी हो के, अर जमा बावळा आली बात करण लाग रही है। एक बात बता, टाबर सै, छुट्टी पड़ रही सै, हफ्ता 10 दिन आगी, अरे जो बात थी अपने घर में रहंदी, तो भी कोई बात कोनी थी, इब आपके घर में जाके बताओगी, चार रिश्तेदारी में और बात जाएगी। बता देगी, रिश्तेदार भी समझेंगे, बावळे कोन्या, उनने भी बेरा सै भी हाँ चौधरण ठीक कहवै थी। माँ, वा बालक सै, कॉलेज उसके हफ्ता 10 दिन की छुट्टी होगी, जे आड़ै रुक गई तो के बिजली पड़ गई सी? अरे एक बात बता, वा आपके घर नै बताओगी, चार रिश्तेदारियां में और बात जाएगी, के अपने घर की इज्जत रह जाएगी, के तेरी इज्जत रह जाएगी? थोड़ा माँ, सब्र की घूंट भरया कर। शाबाश बेटा, याही उम्मीद थी मन्ने तेरे तै। अरे बावळा, नू तो देख तेरी माँ कौन सी गलत कहण लाग रही है। अरे इतने बावळे वे भी कोन्या जो मेरी बात नै गलत समझेंगे, वे भी नू कहेंगे, चौधरी नै जो कुछ भी करया ना, ठीक करया। जे मेरी गलती बता दे, फेर कहिए मन्ने तू। माँ, तू भी किसी बावली बावली बात करे सै। तू म्हारे तै जन्म देण आली सै, जो करेगी सही करेगी, पर माँ इतना ज्ञान हमने भी सै, मैं तेरी गलती नहीं काटदा। अर आज और बात सुनी है, भाई भी तेरे आगे बोल्या, तो आज तक उसके मुंह जबान कोनी थी। माँ, उसने भी देख्या होगा, पानी सिर पै ऊपर के देख्या है, किमे कोनी देख्या ना। हे तो तेरे आली बहू सै, हे कुछ आली होगी, दोनों ने मिलके बेरा नहीं सै के कान भरे सै। जो मेरा छोरा कदे ऊंची आवाज में बात ही ना करी, अर आज तक इतनी बोल सुणा दिए मेरे तै। माँ, बड़े स्याणे समझदार नू कह्या करें, अनहद सैल जगत के अंदर करके खाणा चाहिए, गिरता पड़ता माणस गिर जा सही ठिकाणा चाहिए। आच्छी भूंडी किसी पड़ जा प्रण निभाणा चाहिए, अर लख्मीचंद जड़ै गावै सुर का गाणा चाहिए। गाम गोर तख्त बिछा के पहला चोट जिगर हो सै, अर नुगरा माणस आंख बदल जा समझदार की मर हो सै। माँ, आखिरी मर समझदार की होया करे। गम खा, कम खा, खुल के रहना। एक बात बता मन्ने, जे मेरा परिवार नै मैं बांध के राखणा चाहूँ सूं, एक तरीके तै सलीके तै राखणा चाहूँ हूँ, इसमें किमे गलत करूँ सूं मैं? मैं तो इतना ही चाहूँ सूं भी एक बंधी मुट्ठी की तरह रही जां सारे, पर नहीं, सबने नू दिखै है भी माँ म्हारे तै कहवै है। नू बता, फालतू का बणा लिया रे, बाहर गेरणा कचरे में, के अच्छी बात सै के? माँ, वो टेम जा लिया थारला, थम तो मुर्तानी तै सिर धो लिया करते। मेरा बाप दादे जिस टाइम उठाया करदे, मेरी दादी और थम पाणी लेके घर नै आ जाया करती, सेर अनाज पीस के घर नै धर लिया करती। माँ, आज आली कोनी करे वे, तू समझ ले इस बात नै। बेटा। जो करे माँ, कमाणा हमने, इब चाबी उनका हाथ सौंप दे, तेरी आगी भजन करण की उम्र। चौथा पड़ाव आ लिया माँ तेरी उम्र का, उस मालिक का भजन कर। छोड़ दे यार लाग लपेट। सुन बेटा, जो मर्जी कह ले, पर देख, जितना दिन जीऊँ सूं ना, उतना तो मेरा नू उजाड़ होंदा देख्या कोनी जा नै। कि जितने मेरी सांस चाल रही है ना, मैं तो नू ही समझाऊंगी। हाँ, देखी जाएगी, के सै, सामी बोलेंगी, जवाब देंगी, इससे बढ़कर तो और के करेंगी मेरे गेली। कोई ना माँ, मैं जाके आज भाई तै बात करूंगा इब। अर तेरी बोड़िया नै समझाऊंगा, वो आगे घर तै ऊपर होगी। तू माड़ा मन ना करे माँ, माड़ा मन ना करे माँ। देख ले बेटा, के करेगा। मन्ने तो तेरे ते ही उम्मीद थी भाई, तू ही समझा सके है। बेशक तू छोटा है, पर उसते घणा समझदार है। इब देख, घर की बागडोर मैं तो तेरे हाथ में ही सौंप सकूँ हूँ। अर देख, मेरा तो यो ही रवैया रहेगा, मेरे तो कोनी बदल्या जा नै, क्योंकि तम इस जमाने के सो, मेरे तो वही पुराने विचार सै नै। मैं तो अपना परिवार बंधा देखना चाहूँ सूं। माँ, कोई बात कोनी, जै तेरी याए मर्जी सै, तू ना बदले तो वक्त बलवान होया करे, वा बदलवा देगा। खैर, कोई ना माँ, ठीक सै जुकर भी है। फिर तू आड़े क्यों, घर नै चाल ना? ना बेटा, चोखा घाम निकल रहा है, उरे ठीक सूं मैं। जा कर ले बात तेरे भाई तै तू। रोटी पानी खा ली थी माँ तने? हाँ, रोटी तो खा ली थी मैंने। ठीक सै माँ, तू कर आराम। ठीक सै। देख, नू सोचै है जण मैं बालपण में बैठी सूं, मन्ने किसे बात का ज्ञान ए कोन्या। रे बावळो, इस कोख तै जन्म दिया सै, औलाद सो तम मेरी, मन्ने बेरा सै नै, क्यूकर के करणा है। तम कोन्या बोलदे, ये थारी लुगाइयां बोलण लाग रही थारी जबानी। कोई बात ना, कै एक दिन बोलेगी, मन्ने भी संतोष कह दिया, बदलण आली मैं भी कोन्या। माँ, ये कट्ठे प्याज लाई गए थे तो न्यू खराब करोगे, जाम है ये। तो सुणदी भी हो तो। ये तो मन दे दे, यो म्हारा काम। काम तो थारा ही खराब होण लाग रहे, जाम है, के दिन बना लेना, थोड़े मंगा ले, जित्ते ताम इन धड़ी पै के लेके दो घर ने। भाई। हाँ भाई। भाई, मैं माँ धोरै गया था इब। अच्छा। अरे, क्यूकर के आज बात तू उल्टा सीधा बोल्या, मन्ने के बात हुई भाई इसी? वाह भाई वाह, मान गए मनोज। मैं एक दिन उल्टा बोल्या, तन्ने दिख गया अक माँ के स्यामी तू उल्टा बोल्या है। माँ रोज स्यामी बोलण लाग रही इनके, तन्ने वा नहीं दिखदी। भाई, तू बड्डा स्याणा सै, घर का बड़ा छोरा सै, बाबू तो सारी जिम्मेदारी तै मुक्त हो लिया, तन्ने घर संभालना मेरे भाई। घर में छोटी छोटी बातां पर राड़ करनी अच्छी बात तो है कोन्या। हाँ, बिल्कुल सही बात है, पर या बात तो माँ के भी समझ में आनी चाहिए ना भाई, हैं? तो के रोला था? आपणे समझ में आई के फायदा है? आपणे तो समझ में आ रही सै, अभी तो कल कितने दिन हो गए पांडा टाटी। वा निशु आई है ना, माँ ने इतना जुलूस काढ़या है, सारे जने देखण लाग रहे थे बाहर में। हाँ, बताई थी। इसने के बेरा कोनी? ये तो बाहर का सै। सारे कांडां का बेरा इसने। कुछ कोना भागवान, मैं माँ धोरै गया था, अर वा एकली उड़ै प्लाट में बैठी रोण लाग रही सै। माँ ने तो वो प्लाट ही अच्छा लागे है घर के, और घर तो अच्छा लागता कोनी। घर में तो कलेश करण आया करे माँ बस। के बात सै, के पंचायत कर रखी? पंचायत या कर रखी बाबू, रोज की रोज ना देखी जाने, काल सांझी देख ले, फिर वो है। बाबू, मैं मेरी माँ धोरै गया था, घर ना आया था ड्यूटी पे, तो तेरी बोड़िया ने बताई, अक नरेंद्र आली साली आ रही सै और घर में रोला रद्दा होया सै। माँ धोरै गया, अब बोली भाई मैं तो बदलूं कोन्या, हम देख लो क्यूकर के करना। इसका तो वो है काम है, डॉक्टर तीन पाँच चौथा होना नहीं, वो कोनी बदले। बाबू म्हारी ना मानदी, तू तो समझा सके उसने। तो के सोचा, मैंने समझाई कोनी है। एक आज तो मैंने उसको बैठाया कोनी। हाँ, कसर छोड़ी कोनी, है ना बाबू? बाबू की ना मानदी वा, तेरी ये बेशक मानदी हो थोड़ी बहुत, और किसी की कोनी मानदी वा। आज तो इसने भी ना की, हैं? के करां बाबू? बाबू। मेरा बड़ा घमंड था कि मेरी माँ है, लाडली सै, मैं कहूँगा वो ही करेगी। अरे वो जब अपने बालकां की नहीं हुई तो मेरी क्या होगी, हैं? बाबू जो भी था, बाकी भाई ने उसके सामने नहीं बोलना था। घर की इज्जत खराब हो बाबू, हम बाहर दो लोग सुने, के कहेंगे वे? इस बात का मन्ने भी बेरा है, इस छोरा ने भी बेरा है, तेरी माँ ने भी बेरा है। अक स्यामी नहीं बोलना चाहिए, फिर स्यामी बुलाया गया है। जानबूझ के कोनी बोल्या। एक बात तो वा छोरी घर में आई सै, एक बात आया करे हैं घर में मेहमान। हाँ। और आंदे न्यू जुलूस काढ़या करे हैं। वा के सोचेगी? बाबू, एक बार की बात कोनी। जै वे वा घर ना आवे, जै वे ये ढूंढ रहे उसके। अरे रोज की रोज, एक मिनट सुने, उसने बोड़िया ने भी बताई होगी तेरे ती, के कर रखा है, क्यूकर ना रखा है, क्यूकर बोल चाल रखा है। मेरे गेल तो परसों दो कंपनी के माणस आ गए थे बाबू, चाह पानी दूर का गया, उनती गाल और बकण लागी, मैं तो फिर भी गम खेंच गया। फिर भी थाम थारी माँ की मेर लेओ। तो इब नू देख ले भाभी, करना के सै? थाम जुकर करोगे, मैं तो थारे गेल। भाई, बात या सै, मन्ने बाहर ने मिलेगी जॉब, मैं जाऊंगा उड़ै और अपने इसने सेती ले जाऊंगा, मैं रहूंगा उड़ै। सीधी बात या बाबू, उड़ै कंपनी की तरफ तै भी क्वार्टर मिलेगा और उड़ै ही रहांगे। तो और बता दे भाई, तू के करेगा? बाबू, भाई ये बाहर जा है, तो फिर मैं आड़ै कलेश में के करूंगा? मैं भी बालकां लेके चला जाऊंगा बाहर। बाबू ले ड्यूटी करूँ, उड़ै रह लूंगा। कट जाना। ठीक सै भाई, देखी जाएगी। ना देखी के जाएगी बाबू, तू भी म्हारे गेल चालेगा, तन्ने आड़ै थोड़ी छोड़ांगे एकला ने। ठीक सै भाई, मैं तो माँ कह दे, अपनी अपनी बीरबानियां लेके चले जाएंगे, और मैं ये झटकारे उठण खातर ना, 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 ना बाबू। अरे एक बार माँ तै और सलाह कर लो। बाबू, मेरी बात सुन, इतना माड़ा मन ना करे ना। बाबू, एक बात बता, नौवां तै मांस कदे अलग होया के? अर हम तेरे बालक हाँ, तेरे तै अलग होके हम जावां कड़े गे? बेटा, बात तो तेरी ठीक है, अक नौवां तै मांस दूर कोनी होया। फिर आज मन्ने इस बात का डर था, अक कदे मेरी औलाद दूर ना हो जाए मेरे तै। ना बाबू, तन्ने छोड़ के हम कड़े जावांगे? रो ना बेटा। भाई नू ना करे, कोई बात कोनी, बाहर रवांगे, कमावांगे, खावांगे। तू बड्डा है बेटा, स्याणा है, समझदार है। के मीटिंग बिठा रहे हो सारे इकट्ठे होके? किमे मीटिंग कोनी बैठा रहे हम। या क्यां तै चला दी? बंद कर दे इसने। कर दे यार। भाड़े की नाड़ का मतलब रह के उनकी ना मैं तेरा भला हो जे तेरा। उजाड़ करना, उजाड़ सिवा किम्मे काम कोनी इनका धोरै। माँ। पाणी की तन्नै बेरा हॉस्टल में कितनी किल्लत हो रही है। माँ चुप हो जाए। कैसे? बहुत धो ली है। क्या धोगी? यो तेरा पाणी सै, तेरे धोरै रहेगा और हम सारे जावां ये घर नै छोड़ के। हाँ। अच्छा, जिब या मीटिंग बना रही थी के? हाँ। कल जांदे, खैर, न्यू कहा था ना घंटे में जावां, हाँ, इब्बे जाओ। देख लिए। देख रखा सै मन्नै। बहुत सुथरी बोली। अरे इस औलाद बिना घर में के करेगी? घोर अंधेरा देखेगा, भूत से नाचेंगे आड़ै। कोई बात कोन्या, रह लूंगी मैं। इननै भी तो बेरा लागेगा, बगैर घर के कुकर रह जा सै। चार दिन ठोकर खाओगे ना, अपने आप नहीं आओगे। एक बात ठोकर कोन खाणी हमने। जो घर हो ना, वो औलाद के कारण हो सै। इस बात का बेरा सै कि नहीं तन्नै? मन्नै सारी बातां का बेरा सै। आई समझ में? इब ना किमे कहने की जरूरत, ना किमे सुनने की जरूरत। चलो। स्याणी, चलो। वो घाल ले अपने ड्रेस ड्रेस भाई, किमे कोनी घालना बेटा। ना बाबू। चोंच दी है ना, वो चुग्गा भी देगा, कमाई कर लेंगे, फिर इसने घर मुबारक। बेरा के बाबू। क्या की जा सै? यो भी तो छेती जागा, मैं बालक से उड़ै जाऊंगा, बालकां गेल रहूंगा मैं। अच्छा, अच्छा। हाँ। भूल गई थी ना, सारे काम तो तेरे ही हैं। सुन, ड्रेस घाल ले, नई ले रखा। तम उरै खड़े के देखण लाग रहे सो? जाओ, दरवाजा खुला पड़्या है। स्याणे, चाल, क्यों फालतू बकवावै है? के रह गया आड़ै अपना? रह तो कोनी माड़ा मन नहीं करया करते। टाइम आ गया, अपना ही घर छोड़ना पड़ गया। अपना घर समझते ना, तो यो दिन देखना कोनी पड़ा। मैं जिस ढाल चाहूँ थी ना, उसी हिसाब तै रहवा, पर नहीं, हर खुद तो थी ऐसी, मेरे बालकां के कान और भर दिए। इब रहो बाहर जाके, बेरा लगेगा तमने कुकर रह जा सै। रह लेंगे हम तो, पर तू तेरा जी करे ना, वा चलाइए, और ज्यूकर तेरा मन करे, वो ढाल रहिए, और एक लिखाइए। चल दे बनो अड़ते। हाँ? चल दे बनो। चल, चलो, कोनी माँ का समझ। हाँ, चल। थारे समझ में आ गई ना, वाही बहुत सै। देख, कितना हंसता खेलता परिवार था तेरा। अरे, अपणे हाथे सब किमे खत्म कर लिया तन्नै। के दो दो बहुआं थी, छोरे थे दो, और तो और वो माणस भी काढ दिया तन्नै घर तै। किसी लुगाई सै तू जो अपना परिवार ही बिखेर दिया। शायद इस धरती पे मेरे तै बुरा कोई नहीं होगा जो अपने परिवार नै ना समझ सके। ये मारे दीवारां तै मत्था अपना, कि जो परिवार था वो तो तन्नै काढ ए दिया, अपणा हाथां ही तन्नै कह दी कि जा, अड़ै तै चले जाओ सारे के सारे। इब रो बैठ के कोई इलाज कोन्या। माँ, ए माँ, बाबू, बैठ ना। माँ, क्या हो गया? तुम? मैं कुर्सी लाऊं हूँ। हैं? के बात, रो क्यों? माँ, के बात है? किसके गेल लड़ाई कर ली? तन्नै तो खुश होणा चाहिए, घर में एकली है, मौज कर तू। सामण की धन माया। बैठ जा बाबू, बैठ के बात कर लो ना। बैठ जा माँ, बैठ जा, कोई बात कोनी, बैठ जा बाबू, बैठ जा। माँ, बात के होई? बतावे भी गी, क्यों रोवे है? के बात बतावेगी? बात तो बताण जोगी सै कोनी ना, ये पछतावा है, यही बात सै ना? हैं? ए स्याणा, यही बात सै। आज मन्नै बेरा लग गया कि अपने परिवार के बिना कुछ कोन्या होता किमे भी। आज बेरा लागण की बात कोनी, सदियां तै या रीत चलदी आई है अक परिवार बिना किमे सै कोनी। वो कहा करै, बंधी बुहारी लाख की, खुलगी तो खाक की। अर तन्नै बुहारी की सीख सीख खंडा दी। सही है ना? आज रोणा कोनी पड़े तन्नै। मेरे घमंड में ही आंधी हो रही थी। ये सब किमे तो बस तेरा हाथ में ही सै, तू जिस ढाल करेगी उसे ढाल होगा। मन्नै के बेरा था कि सबसे बड़ी दौलत औलाद होया करे सै। हाथ में तेरे था, ज्यूकर तू राखे है ना, न्यू रहवे, फिर हिसाब से रह, न्यू कोनी होया करे अक एक नै तोड़ के फेंक दे, एक नै काख में बोच ले। तन्नै तो सारा कुणबा ही तोड़ के फेंक दिया। अरे गले गला मेरे ती भी न्यू कह दिया, तू भी चला जा। हाँ स्याणा, सब किमे मेरा हाथ में ही था। चाहूँ थी तो यो परिवार खिंडा दिया, और जब मैं चाहती तो यो सारा इकट्ठे भी राख सकूँ थी, पर मेरे इब दाऊं समझ में आ गई कि सब किमे परिवार हो सै। इब तम सारे कित्ते भी छोड़ के ना जाइयो मन्नै। अरे जब छोड़ के जावे तो ये बालक उल्टे क्यों आवे? कित्ते कोनी गए थे, सिर्फ तेरै अक्कल लाणी थी, अक तेरै समझ में आ जा। हैं? के कहण लाग रहे सो तुम? हाँ माँ, यो तो हमने एक ड्रामा करया था। हम के किते गए थे, काका आला घेर में बैठे थे। इसका मतलब इब तम कड़े कोन्या जाओ ना मन छोड़ के? माँ, माँ बाप के छोड़न के होया करे? माँ बाप की तो सेवा करनी चाहिए, भगवान तै ऊपर दर्जा देके उनकी पूजा करनी चाहिए। ना बेटा, नू कह्या करे सै, औलाद कुपात्र निकल जाया करे, अर तो माँ ही कुपात्र निकल गई। पर इसी गलती मैं दोबारा कोन्या करूँ ना, जिस ढाल तम कहोगे ना, उसे ढाल रहूंगी। बस गलती होनी थी। ना, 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 या बात नहीं कि जुकर ये कहेंगे न्यू रहेगी, जुकर तू कहेगी ना ये बालक न्यू रहेंगे, फिर राखणे तेरा हाथ सै, तू क्यूकर राखेगी? अर देखिए दो बहू रही मूरत बरगी, इन्हें छाती कै ला ले। ठीक है, छाती कै ला के राखिए इन्हें। बेटा, थारी माँ तै गलती होगी, जो थारे तै इतनी सुणांदी रह्या करदी, पर आगे तै इसा कोई काम कोन्या होवे ना। ए माँ, ठीक सै, गलती कोनी हुई थारे, थम बड्डे हो, डांट मार भी दी तो के हो गया? बस हाँ, थोड़ा न्यू ध्यान रखा करो, घर है तो खर्चा तो होएगा माँ। हाँ बेटा, ठीक कहण लाग रही सै, छोड़ो भी इन सब बातां ने, मेरे तो समझ में आ गई, तम भी घर ने आ गए। इब नू करो। भूख लाग रही है? ना बाबू, 12:45 आली चाह का टाइम हो गया नी? ना, तम गए ना जिब तै मन्ने रोटी ए कोनी अच्छी लागी। इन बहुआं ने ले जा, जा रोटी टुक्का करवा। हाँ, या ठीक कहण लाग रही सै। ले माँ, तू तो बैठ इब, तेरे तो समझ आ गई। और जितने भी दर्शक देखण लाग रहे, इन और समझा इन और समझा दे। पवन जी। भाई, या तो एक स्टोरी थी, रियल में ऐसा हो है ना, तो न्यू समझ लो पायां तळै धरती लिकड़ जाए, क्योंकि घमंडी का सिर तो नीचा होया करे हमेशा। बिल्कुल। और घमंड तो अच्छा कोनी होंदा। परिवार है ना, बड्डा स्याणा बांध के रख्या करे, खंडाया कोनी करे। और बड्डा स्याणा का हक हो है, जै कोई बालक चिड़क किमे गलत करे है, तो उन्हें संभाल ले। बड्डा स्याणा जो न्यू करेगा, तो न्यू बताओ, उन्हें संभालेगा कौन? कोई ना संभाल सके। तो भाई, स्टोरी ने देख के ना लाइक, सब्सक्राइब, शेयर का बढ़िया आला जोटा तो जितने भी हमारे दर्शक हैं जिनने या वीडियो देखी है, वैसे तो हमने यो पुराना पैटर्न पे कुछ काम करया है। आज के टाइम में सब वेल एजुकेटेड फैमिली हैं, तो ऐसा मैक्सिमम होता नहीं है, लेकिन फिर भी हमारे गांव में, देहात में, समाज में किते न किते किसे घर में ये चीज़ पा जा है। तो जैसे हमारे गुरुजी पवन जी ने बताया, हाँ, या एक भाई साली थी और या भी आ गई, देख लो ये, थोड़ा ग्लैमर भी आएगा वीडियो में लास्ट में आंदा आंदा। तो बहुत अच्छे आर्टिस्ट है। देखो भैया, हमारे डिम्पल जी हैं, सुषमा जी, पवन जी, नरेंद्र भाई हैं, और या है छोरी सारी है, तो भाई बहुत ही सीनियर कलाकार। इनका तो कहना है कि इनको मेरे ख्याल में किसी पहचान की जरूरत नहीं है। चेहरा देखते लोग न्यू बता दे हैं, संतोष, तो नाम संतोष है, मगर वीडियो में देख लिया होगा। किसका काम सबसे बढ़िया लग गया, के हम और बढ़िया चीज और कर सका हाँ, किसकी कित के कमी रही, आप कमेंट में करियो। और भाई थारे कमेंट म्हारे नू लागे हैं, सुनो जापा वाली का घी लाग्या करे। क्यों पवन जी? बहुत बढ़िया भाई। और थारे कमेंट का इंतजार रहेगा हमने। और एक चीज और है भाई साहब, जो भी आप कमेंट करोगे, हम पूरे श्योरिटी तै मैं गारंटी दूं, हर एक कमेंट का आपको रिप्लाई मिलेगा, उसी टाइम मिलेगा जस्ट, है ना? तो सभी हंसते रहो, खेलते रहो, चैनल ने लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और जय हरियाणा, जय हरियाणवी।